भाइयों राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में बलबीर सांगी के साथ। बलबीर भाई राम राम। राम राम जी, राम राम। बलबीर भाई, आपका गाम? खोखरी। खोखरी, जींद के धोरै? जींद के धोरै। हाँ, बता तो कई बारी, पर इसमें नई वीडियो बना है। हाँ, फिर कोई ना, फिर के बात है। हाँ, कौन से सांगी धोरै काम करया? मैं धनपत का चेला हूँ और उसके साथ रहा हूँ कई साल। किसके साथ? धनपत के साथ। अच्छा। और फिर उसके बाद मैं चला गया सुल्तान धोरै। सुल्तान रोधिया? रोधिया, लक्ष्मी का चेला। अच्छा, अच्छा। हाँ, वहाँ मैंने काम करया है 18-19 साल। सुल्तान के साथ? सुल्तान के साथ। कौन सा रोल करया आपने? बांदी लौंडी का करया करते। हाँ। फिर वो टेम इसा आया एक बार, रानी का रोल मिल गया। हाँ। तो जब पाछे फिर मैं रानी का रोल करण लग गया। हाँ। पहला रोल करया करता रानी का ब्रह्मा। हाँ। और धारे उसके गुरु भाई थे वे। हाँ। तो एक गाम में जड़े का माईचंद सै। हाँ, माईचंद बबैल का। बबैल का। हाँ। उड़े सांग होण लाग रहे। हाँ। सांग होण लाग रहे तो उड़े, और म्हारे गुरु के सांग होण लाग रहे जो कराड़े ते सुनारिये इतनी दूर। धनपत के। धनपत के। उसका और उसका था मेल। उसके तो थे, उसके भी दिन में और उसके भी दिन में। दिन में हम भी मिल फेट आवां थे, रुए भी मिल फेट जां थे म्हारे ते। तो बबैल में गाम न्यू बोल्या, "पंडित जी, ईब ताईं हमने चंदा चंदा करया है, सांग नहीं देख्या। पंडित जी, तुम रात की जय बोल दियो।" उसके ना थी ये नहीं। दिन में विदा कर दिए। सारे कपड़े तो पंडित जी के दे दिए। और जो बड़ा जनाना था, उसके नाम की वा चादर दे दी, गरम इमली, अमली के कहा करते वा। हाँ, इमली की बोल रहे थे। हाँ। गरम चादर। वो दिन में ब्रह्मा ने कर रखा था पार्ट, सांग हो था उसका, लकड़हारे, उसका के था वो, सरा सांग तो होता, नल का। हाँ। दमयंती का पार्ट वो कर रहा था। फिर रात की जय बोल दी। फिर तो धारे का लंबर आ गया। हाँ। रात ने तो। हाँ। हरिचंद के सांग में एक रागनी गा के सारे जने और लत्ते तारे आ कर दे। हाँ। मदनावत, मदनावत रह जाया करती। हाँ। हमने सारे ने गा दी वा रागनी। हाँ। नीर की ओ नीर की, झट तैयारी कर ली नीर की। वा गा के हम सबके सब, ओ धारे सब तै पहला कली ठा के, जोगी का था ना, हाँ। ठा के कली और नीचे उतरण लग गया। धारे कित जा है? हाँ। अब जा यही करेगा बड्डी रानी का काम। तेरे कानी? ना, ब्रह्मा कानी। ब्रह्मा कानी। कहण लग गया। हाँ। अब जा यही करेगा बड्डी रानी का काम। चद्दर तो इसको मिलेगी। हाँ। चद्दर पर रोला। और किसे ने नहीं मिल रही, और सारे लत्ते कट्ठे बंधे धरे थे। हाँ। फिर बेईमाना दुखी कर रहा दोनों पार के। हाँ। ओ ब्रह्मा भी चाल पड़ा। ब्रह्मा, तू कित जा है? अब जा दिन में तो मुझे करया ही था, अब भी मैं ही करूं। उसकी पकड़ के गुद्दी न्यू मारा धका के। किसने? सुल्तान ने। हाँ। पंडित जी ने। छो उठ गया। छो उठ गया। हाँ। उसकी ठोडी लागी तख्त के जाके। जा। हाँ। हम नीचे खड़े। हाँ। आसोदे का था रमेश। हाँ। बामण, उसका ही चेला। हाँ। जम्मन था सरूरपुर का, उसका ही चेला। हाँ। एक भूपे नाई था, ने उनका गोठड़े का, उसका ही चेला। हाँ। मतलब सारे उसके चेले थे, मेरे तो बड़े बड़े। हाँ। मैं तो बहुत आखिरी था, छोटा। हाँ। और उसका चेला भी ना था। और राय जी का बेरा, म्हारे गुरु का बेरा बुला रखा। भाई, सब के सब आइयो, रात ने सांग होगा। हाँ। सारा बेरा हो आ रहा। हाँ। पलंगा के ऊपर बैठे। हाँ। पलंगा के ऊपर बैठे तो सांग शुरू हो गया। हाँ, वे तो चाल पड़े, मन्ने बोला, "तू कित जा है रे?" हाँ। मैं कहा, "और ना, अच्छा जी।" मेरे तो चा चढ़ गया। हाँ। क्योंकि मैं तो गुरुआं का बेड़ा आ रहा, हाँ, यो देखण खातर। यो चा चढ़ रहा। और कि मैं बड्डी रानी का चा चढ़ रहा। बड्डी रानी आज बड्डी रानी बनेगा तू। कि मैं यो दो चा चढ़ गए मेरे। हाँ। मैं तो फट उठ के ने, "प्रणाम महाराज।" हाँ। "प्रणाम रानी।" हाँ। आज तो भगवान ने बड़ी कृपा करी जो आपने दर्शन दिए। हाँ। दर्शन महाराज आपने भी तो दिए हैं ना? हाँ। अक हाँ, मैंने भी दिए हैं। हाँ। कुछ मेरे लायक काम हो? हाँ, आपके लायक काम है, बोलो। दया करी हर ने दोनों पे, न्यू दर्शन पावण की, रे राणी कद का देखूं बाट घाट पे माणस के आवण की। हाँ। या पंडित जी ने रागनी गाई। हाँ। यो चाल रहा है कि चालू कर रखा है? चालू हो रहा है, चाहे या ठोक दे या ठोके तो। अच्छा। आंडी छोरा है तो। चालू कर रहा है। चालू है यो। बस अच्छा। या ठोक दे। हाँ। दिया करम ने अरदा कोन्या। हाँ। बीर मर्द का पर्दा कोन्या। हाँ। हाँ, और तेरे पति में सरधा कोन्या मटके न ठावण की। हाँ। और कद का देखूं बाट घाट पर माणस के आवण की। हाँ। फिर कह्या, हाँ। इतना आसान मेरे सिर धर दे, हाँ। दवाई मेरे जख्म में भर दे, हाँ। श्रद्धा करके हिम्मत कर दे एक हाथ लावण की। कद का देखूं बाट घाट पर माणस के आवण की। हाँ। फिर कह्या, काबू में मेरा गात नहीं सै, चैन पड़े दिन रात नहीं सै, रे घड़ा ठुआ दे बात नहीं सै, बिल्कुल शर्मावण की। हाँ। कद का देखूं बाट घाट पे माणस के आवण की। पार लगा दिए खेवा करके, गुरु पे ज्ञान लिया मेवा करके, गुरु मान सिंह की सेवा करके रीत लई गावण की। अर बोला, कद का देखूं बाट घाट पे माणस के आवण की। महाराज, हाँ। आपको मटका तो मैं नहीं छुआ सकती। हाँ। क्यों? हाँ। मैं एक ब्राह्मण का जल भरती हूँ, हाँ। आप एक भंगी का जल भरते हो, हाँ। दुनिया मेरी निंदा करेगी। हाँ। एक ब्राह्मण का जल भरती हुई ने और भंगी का मटका उठवा दिया, मैं मटका नहीं उठवाऊंगी। हाँ। रानी क्या कह रही है? मैं ठीक कह रही हूँ, मेरी बात सुन। हाँ। तन्ने जात जन्म सब खो लिया, ओ रे के भंगी के घरां ओ, जात जन्म सब खो लिया। मोता करे सै इब फेटे की, सजन तेरे नहीं सै दया जेठे की। सजन तेरे नहीं सै दया जेठे की। तन्ने ना खबर लई बेटे की, मैं सेऊं सूं अंडे की तरह ओ, बलबीर। जात जन्म सब खो लिया। शर्म मत नीची नाड़ गडण की, के समझावे न्यू नहीं मैं पढ़ण की। के समझावे नहीं पढ़ण की। और जिसमें सरधा नहीं हो चढ़ण की, क्यूकर उड़ जाओ बिना परां ओ, जात जन्म सब खो लिया रे के भंगी के घरां ओ, जात जन्म सब खो लिया। नहीं। चाहे कोई नहीं देखता। माणस नहीं जा देखता और, सब किस हरि के हाथ में डोर, ओ सब किस हरि के हाथ में डोर। भतेरा पड़े सै भगत पे जोर हो, मटका उठवाती बरां ओ, जात जन्म सब खो लिया। लक्ष्मी चंद उम्र थी छोटी, नायक गढ़ण की। शर्म लक्ष्मी चंद उम्र थी छोटी, ओ नहीं थी जो टहल करण की पोटी, नहीं थी जो टहल करण की पोटी, जले तू किते डूब मरण क्यों ओटी, पाणी ढोवण की सारा ओ, जात जन्म सब खो लिया रह के भंगी के घरां ओ, जात जन्म सब खो लिया। आंडी गाड़ दी बलबीर यादव, कसूता काम कर दिया। रानी, क्या पुत्र का भी ताना मेरे लिए देती है? हाँ। ताने की क्या बात है इसमें? कदे बूझी है, छोरा ठीक सै कि ना सै, कि हारी सै, बीमारी शोभा, कदे बूझी है तने? हाँ। रानी फिर कहे सै, पाले सै ते कदे ना कदे तने करके टूक खुआ दे। हाँ। राम ने तो आसान बतेरा, मेरे सिर पर घड़ा ठुआ दे। हाँ। हैं? हाँ। बोला। बणी बणी के सौ। बणी बणी के सारे साथी, ना बिगड़ी का साथी। अरे सत के कारण मारे खड़्या मैं करे खड़्या सूं कंगला के सी, हट, हट, हट। गलत लिख रहा, किस पर लिख रहा है यार? बणी बणी के सब हो जा। पाले सै तो कदे ना कदे, कदे गा के ले ले उन्हां दी तो। पाले सै ते कदे न कदे तने करके टूक खुआ दे। हमने ते आसान बतेरा, मेरे सिर पे घड़ा ठुआ दे। हमने ते आसान बतेरा, मेरे सिर पे घड़ा ठुआ दे। अपना ते दुख रोण लागगी, चाहे कोए अगला मर जा। देख प्योंते कंगालां किसा तेरा हिरदा क्यों ना लरजा। मैं कदे कदे ते राज करूं था, रहती हुक्म में परजा। आज कर्म के कारण करे खड़्या सूं मैं कंगला के सा दर्जा। कर्म के कारण करे खड़्या सूं कंगला के सा दर्जा। रे तेरे पति का कर्जा उतर जा, तू तो यो ही दिन रात दुआ दे। हमने तो आसान बतेरा, मेरे सिर पे घड़ा ठुआ दे। पाले सै ते कदे न कदे तने करके टूक खवा दे। हमने तो आसान बतेरा, सिर पे घड़ा ठुआ दे। हाथ जोड़ के कह रहा हूँ मैं। हाथ जोड़ के कह रहा रानी, मैं हीणा तू ठाडी। मैं बोला मन घड़ा ठुआ, तने आंख कसूती काढी। हे रे बड़े बड़े पुण्य दान करे जणे, कदे आ जांगे आडी। धर्म का धक्का लवा दिए, मेरी धसी गार में गाडी। धर्म का धक्का लवा दी। ये मेरी धसी गार में गाडी। गाडी। मैं तो तरा बैल की जुड़ जांगा एक बै, तू कर अधर जुआ दे। हमने तो आसान बतेरा, मेरे सिर पे घड़ा उठा दे। हे रे पाले सै ते कदे न कदे तने करके टूक खुआ दे। हमनै तै एहसान भतेरा, सर पगड़ा ठवा दी। बणी बणी के सो जा। ना बिगड़ेगा साथी। बणी बणी के सब कुछ हो जा रे, ना बिगड़ी का साथी। पिछला कर्म निमट नहीं लेता, इतने कोई ना हिमाती। सत के कारण करे खड़्या सूं, बज्जर के सी छाती। अंतकरण का मैल उतर जा, झट मुक्ति हो जाती। कर्म चढ़ण नै रे दे दे हाथी, घर तै कर्म टुहा दे। हमनै तो एहसान भतेरा, मेरे सिर पै घड़ा ठुआ दे। पालै सै तै कदे ना कदे तनै करके टूक खवा दे। हमनै तो एहसान भतेरा, मेरे सिर पै घड़ा ठुआ दे। लक्ष्मी चंद सतगुरु की सेवा। लक्ष्मी चंद सतगुरु की सेवा करके पार उतरिए, जो भीड़ पड़ी में काम आवती, इसी लुगाई बरिए। और कोई दिन का जीणा बाकी, मेरी नार परण पै मरिए। धड़ पर तै सर बेशक कट जा, मत बचनां तै फिरिए। तू तो न्यू मत डरिए के छींट लाग जांगी, दूर तै हाथ लवा दे। हमनै तो एहसान भतेरा, मेरे सिर पै घड़ा ठवा दे। कसूता गज गाड़ दिया, ये बात बात हम सरका ले, ये सारी देख, हाँ, हाँ, हाँ। फिर महाराज एक दफे कहो, चाहे 1000 दफे कहो, मटका नहीं उठवाऊंगी, बिल्कुल नहीं उठवाऊंगी। बलबीर, इसमें एक बात बता दे। हाँ। मैंने न्यू सुनी है, सांग में, हरिचंद के सांग में रोण लाग जा रहे लोग। हाँ, रोया, लाग जांदे के रोया कर, खूब रोए हैं, भूंडी ढाल है। अर एक जणे का तो छोरा मर रहा था, वो सांग देखण चला गया, कालजा पाट गया। पाट गया, न्यूए बण्या करती। वो जब सीन आया ना, हाँ। न्यूए थी? न्यूए थी। अच्छा। हरिचंद का सांग बहुत टेढ़ा सांग सै यो। हाँ। हाँ। मेरा एक कालजा पाट गया हुंदा, मेरा छोरा मर रहा था और गाम नै या कसूती आड ला दी। हाँ। हरिचंद का होणा चाहिए। अर मन्नै न्यू कह्या, जहूर तै, जहूर धोरै था मैं जब। हाँ। मैं कहा, "यू सांग ना करिए।" जहूर नै सांग करे? हाँ, जहूर के धोरै रहा मैं घणे दिन। इब मरया जहूर? हाँ, इब्बे मरया है फेर। हाँ, इब्बे मरया। नरेला आला? हाँ बे। मैं मिल रहा हूँ कई बार। मेरे भाई की छोरी ब्याह राखी, उसका छोरा का। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। आखिरी चेला जहूर था? आखिरी था वो। आखिरी चेला। मखा, "चौधरी, यो सांग मत करिए।" हाँ। गाम लठ दे रहा है। हाँ। मखा, "मन्नै क्यों मारा है?" हाँ। और रोहतास बन रहा मेरा ये भतीजा खुद। ओहो, तेरी का। और ओ तेरी का। और वो सीन तो आए सर। घाव हो गए। आए सर। घाव हो गए। और गाम मान्या नहीं। हाँ। कि कित होता सांग यो? बबैल की बात सही है। अच्छा। हाँ। जब कसूता काम हो गया, मखा ई तो फिर हाँ, तू रोल कर रहा। रोल कर रहा, केला तोड़ के अर्थी तुरस बना ली, राणी ठा बेटे की लाश रोती चाली। और तेरा ही भतीजा खड़ा। मेरा भतीजा रोहतास बन रहा, मेरा छोरा मर रहा, को 15-20 दिन हुए थे। चाला कर दिया। और? चाला कर दिया। ये तो उड़े जाके सांग नहीं करना चाहिए था। फिर कोनी नाट्या, कोनी मान्या गाम। हाँ। और मैं घर का नै भी नाट्या, मैं कहा, "मत ना घालो मन्नै इब्बे, हाँ। इब्बे ना घालो।" हाँ। आड़े तो मर जागा, हाँ। और बाहर जागा, जाने माणसां में और बाहर चला जागा तो भूल सी पड़ जाएगी और तू चला जा। भूल पड़ जा, नौटंकी कर ले, और कर ले, मेरा गाम नै आंट ला दी ना। हाँ, भूल तो पड़ जा, पर वो उड़े गड़बड़ जा। वाह, क्या गड़बड़ होगी। बस उदन फिर जतन बता सकती हूँ। हाँ। जतन बता दे राणी। जल में गोता मार के तले नै झुका ले नाड़, घड़ा तेरे सिर ऊपर आ जा। हाँ। हाँ। सजन तेरी ब्याही का कहणा सै। हाँ। आगै आप अपणा लेणा सै। हाँ। बिच रहणा सै संसार के, धर्म खेत तू सै बाड़। हाँ। भूल के कदे खेती नै ना खा जा। अच्छा। जल में गोता मार के तले नै झुका ले नाड़, घड़ा तेरे सिर ऊपर आ जा। हाँ। फिर कहा, लगा लिए परमेश्वर पे ध्यान। तो भंगी का जल भरे हाल, कदे जक्कड़ नै कदे सुण पावै ना राम लाल। हाँ। और कुछ ख्याल नहीं सै तेरी नार के। हाँ। कदे दुनिया जोड़ै ना राड़, मेरे सिर तोहमत ना ला जा। ओहो हो। जल में गोता मार के तले नै झुका ले नाड़, घड़ा तेरे सिर ऊपर आ जा। लगा लिए अपने लगा लिए परमेश्वर का ध्यान, रह जाएगी बणी बणाई शान। किसा ज्ञान लगाऊं भरतार के, कट जा जी तै झाड़, भजन कर मुक्ति पद पा जा। हाँ। कृष्ण की भक्ति में आनंद, काट दे जन्म जन्म के फंद। चल लखमी चंद सोच विचार के, हो सै के तेरा हो बिगाड़, प्रेम कर हर का गुण गा जा। जल में गोता मार के तले नै झुका ले नाड़, घड़ा तेरे सिर ऊपर आ जा। यार, अच्छा, मैं तो जाती हूँ। बलबीर, अच्छा, हाँ। ये मैं फोन खोल रहा हूँ। हाँ, और इसमें या रागनी है। हाँ। एक तो मैं तेरी साची मानूंगा, क्यों मानूंगा? लखमी धोरे तै सुल्तान पाए, और सुल्तान धोरे तै तेरे पाए। असली चीज आ रही। असली। इसमें कली आगे पाछे कर दी, और कई काफिये भी गलत कर रहे हैं। फिर इनके भी कर्म कर मुक्ति पद पा जा, आखिरी में यो न्यू कहे, और तन्ने कही है, देख चौथी कली बताइए। प्रेम कर हर का गुण गा। चौथी यो न्यू कहे, मान सिंह भोंगे गए सनंद, गुरु दे काट बिपत के फंद, लखमी चंद छंद धरे विचार के। नहीं। हाँ, तो बता, तू बता एक बार, चौथी बता, आप बताइयो। कृष्ण की भक्ति में आनंद। हाँ। काट दे जन्म जन्म के फंद। हाँ। चल लखमी चंद, हाँ, सोच विचार के। हाँ। हो सै के तेरा हो बिगाड़। हाँ। प्रेम कर हर का गुण गा जा। ओ हो हो हो। न्यू सै। प्रेम करके हर का गुण गा गुण गा जा। लखमी चंद जी ने सही टेक रखा। हाँ, अच्छा। मुक्ति आ टेम तो बहुत बाद में। मुक्ति पद पा जा, यो तीसरी में है। हाँ। आगे पीछे कर दिया यो। आगे पाछा कर रखे। आगे पीछे कर रहे हैं। कर रहे हैं। हाँ, चलो ठीक हो गया। के बोली फिर? उसने, अच्छा मैं तो जाती हूँ। मैं तो टोकनी ठा के फट दे चल दिया। हाँ। और फिर वो कहे है हरिचंद, ये रे जब जल में गोता मारा, झटपट सिर पे घड़ा रे उठ गया। अवधपुरी का राज करूं था, हाँ। आज वो सुख का समय छूट गया। हाँ। चलते चलते चक्कर आ गया, ठोकर लगी, घड़ा फूट गया। हाँ, ये जकड़ी ही बोल्या। जकड़ी बोल्या करते हैं, पंडित जी बोल्या करता। अच्छा। वो मटका पटक दिया। हाँ। इतने में विश्वामित्र आगे आ खड़ा हुआ। अरे रे रे भाई साहब, वो तो पीछे लग रहा था उसके। हाँ। सत्तोरन का मारा। हाँ, हाँ। अरे भाई साहब, अभी अभी मेरे सामने चले हुए आ रहे थे, हाँ। आपने ये मटका किस तरह फोड़ दिया? हाँ। भाई, ठोकर लागी, मटका फूट गया। हाँ, देखो, हमें ठीक चल रही है, ठीक चल रही है। ठोकर लागी, मटका फूट गया। हाँ। आप कौन हैं? मैं तो इसी शहर का ब्राह्मण हूँ। हाँ। कोई मेरे लायक काम हो? हाँ। आप कौन हैं? मैं? हाँ। मैं नौकर सूं काले भंगी का, और के घणा निखार हो सै। हाँ। सोच घणी मटका फूटण की, नौकर की के कार हो सै। ओहो हो। हाँ? आड़े के कही, नौकर की के कार कार हो सै। भाइयों, नोट करो इस पॉइंट ने। हाँ। नौकर को क्या स्थान दिया है और आज कौन सा टेम है, प्रथम स्थान दे रहे हैं। और पंडित जी ने नौकर की के कार हो सै। हाँ, बोलो, बोलो। हाँ। कसूती बात कह दी। नौकर सूं काले भंगी का, और के घणा निखार हो सै। सोच घणी मटका फूटण की, नौकर की के कार हो सै। खटकारा है नौकर का। हाँ। चाहे सरकारी नौकर हो। चाहे कितना ही काम कर लो। हाँ। पेटा नहीं भरदा अगले का। हाँ। नौकर की के कार हो सै। फिर कहा, यू सुख आ गया परंपरे तै, यू दुख आ गया परंपरे तै, के फायदा न्यूए जिए मरे तै। हाँ। एक दमड़ी का नुकसान करे तै, कर्जदार की मार हो सै। हाँ। सोच घणी मटका फूटण की, नौकर की के कार हो सै। ऋषि जी मन्नै भाग लिखा लिया हीणा, दिखे कोए घड़ी में विष पीणा। लाभ हान और मरणा जीणा तो बिधना के इकतार हो सै। ओहो। सोच घणी मटका फूटण की, नौकर की के कार हो सै। हाँ, सुमरण करियो मेरे बाग का। सुमरण करियो मेरे बाग का, यो चक्कर कुमरे किसे चाक का। हाँ। ते नौकर कर दो नफा लाख का, लोग दिखावा प्यार हो सै। ये बात थी, वाह। लोग दिखावा प्यार हो सै। सोच घणी मटका अपने बेटे का मोह ज्यादा हो, हर नौकर चाहे कितना ही नफा कर दे, कितना ही कर दे, चाहे नौकर कर दो नफा लाख का। हाँ। लोग दिखावा प्यार हो सै। लखमी चिंता बैसुर का, भजन से भेद पाट जा धुर का। हाँ। जो ताबेदार रहे सतगुरु का, उनका बेड़ा पार हो सै। क्या बात है। सोच घणी मटका फूटण की, नौकर की के कार हो सै। बलबीर, तम ताबेदार रहे? ताबेदार रह, न्यू सेवा करण में रहा करते सारी हाण, न्यू ना है। अच्छा। उए ज्ञान ना मिलता किते। डंडलवा से, जब कति बालक थे जब की बता कोई बात। हाँ, जब बालक थे जब की ये बात सही है। हाँ। और बालक थे जब सेवा ही करया करते। इसने नी कदे पायां कै भी हाथ लवाया, यो तो पंडित जी ने। इसा तो आदमी ही नहीं देवता ही था। इसा तो आदमी ही नहीं देख्या मैंने दुनिया भर में, बहुत सांगियां धोरै जा लिया मैं, हाँ। फिर इसा नहीं देख्या। सुल्तान जी ना, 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 क्यों बिगाड़ो हो? ओ तो और दिल में भाव। ये छोरे भी न्यू है। हाँ? ये सुरेश अर ये। हाँ, ये भी न्यू है। गजब। ना, ये भी न्यू के न्यू है। मिला होगा तू? हाँ, खूब मिलो हूँ, सारियां तै। हाँ। सारे आदर मान भी करे हैं, मन्नै गुड़गांव में भी ले जाइयो, तीन तो गुड़गांव में भी रहे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। उड़े भी ले जाया करे सारे। तू तो म्हारा बड़ा भाई है ना, वाह भाई वाह। ये सारे देवें मन्नै कुछ, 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 कुछ देवें। अच्छा जी, कालिए भंगी के नौकर हो? हाँ जी। आप उनसे जाके ये कह देना, आपका ही नया ही नौकर है कोई, और हरिया नाम बतावै था। और बरना नदी के रास्ते चले जा भाई, उसने मटका फोड़ दिया और उसने संभाल ले जाके। न्यू कह दियो जी जाके। अच्छा, वो तो विश्वामित्र था भाई, उड़े पहुंचा। अरे, यहाँ कोई कालिया भंगी है? ओ कुलसी का सर। हाँ, फिर इनकी तो यही बोली है। न्यू बोल्या रे। बारू बोल्या करता वो पुराना जो नकली था। हाँ। ओ कुलसी का सर। हाँ। अरे बाहर आओ। हाँ, आगे बोलो, के बात सै? हाँ। आप कौन हो? मैं इस शहर का ब्राह्मण हूँ। हाँ। बाबल? क्यां कै लाग्या करै भाई बाबल? अरे मैं ब्राह्मण हूँ, ब्राह्मण। हाय ब्राह्मण, क्या ब्राह्मण? न्यू का न्यू तार दिया नक्शा। हाँ, अच्छा, हाँ, क्या भैया आपका कोई नौकर? ओ, मेरा लोकर बतेरे। हाँ, लोकर। हाँ, लोकर बतेरे। अरे लोकर तो बतेरे। हाँ, नौकर। तो हरिये नाम का भी नौकर है। और या भी मेरा ही लोकर है। हाँ। भाई साहब, हाँ। उसने मटका फोड़ दिया, बरना नदी के रास्ते पर आप चले जाओ और उसको संभाल लो, बैठा बैठा रोवै सै। हाँ। हाय दादा, साबत का साबत फोड़। ये काटा रे, हाँ। कालिया भंगी आ गया। कालिया भंगी। दादा, चाल के बता दे, मैं कोई तेरा नौकर हूँ? अरे, तू मेरा नौकर कोनी। हाँ। मैं क्यूकर नौकर हूँ? के फर्क सै म्हारे तेरे में? ये मेरा सिपाही है, ये तो रागू के। यो कौन था यो? कालिया भंगी का है। नहीं, रोल कौन कर रहा था? बारू पुराला, सूबे का चाचा। अच्छा, सूबे का चाचा। नकली का, हाँ, नकली भी था यो? नकली है था यो और असली का था यो। हाँ, हाँ, हाँ। मान गए बलबीर। और हाँ। ये मेरा सीट हो सैं रागू के। हाँ। और तम तागू के। हाँ। बामण तागू के। और हम छाजू के। हम छाजू के। बोला, के फर्क सै म्हारे तेरे में? अरे, तू जाता रह ने जा। हाँ। आ गया वो। हाँ। और हरिचंद बैठा न्यू करे। हाँ, मटका फूट रहा। मटका फूट रहा। हाँ। अरे हरिये, अरे हरिये, साबत का साबत मटका फोड़ दिया, उसका लात मारा। साबत का साबत। फोड़ दिया। हाँ। रड़का मार्या उसके। हाँ। हरिचंद का। रड़का बुहारी। हाँ, बुहारी मारी, मतलब रड़का हो है। रड़का ही बोलना है उसने। हाँ, बना लिया रे गामां में रड़का। हाँ, रड़का ही बनाया करते, और के। फिर कालिए मतना रड़का मार मेरा जी लिकड़न का डर से, बकस तेरे पाँव चुचकारूंगा रे, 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 हे, रे, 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 रे। सोच कालिए तेरा मटका फुट्या, सोच ने मेरा कालजा चुट्या, सोच ने मेरा कालजा चुट्या। सोच बिन झूठा यू सकल विचार, सोच समझणिया की मर से, ना करे जन्म सुधारूंगा रे। मतना दिए दुख घणे खे राखे, मन चित्त भगती जल में भे राखे। मन चित्त भगती जल में भे राखे। क्योंकि तेरे ले राखे सो भार, तेरा कुछ कर्ज मेरे सिर से, उसने मैं मर पच के तारूंगा रे। कालिया मतना रड़का मार मेरा दम होए लिकड़न का डर से, बख्श तेरे पाँव चुचकारूंगा। हाँ रे। करम तै नेकी, करम तै गद्दी। अरे ये घड़वे आले के कहें, करम तै गद्दी। न्यू कहें, मैं सुणूं सारी हाण। जानवरां ही कड़े बात आ गई। करम तै नेकी, करम तै गद्दी। हाँ। गद्दी की जगह गधी कहें, बेवारसे फूटे भागां आले। करम तै नेकी, करम तै गद्दी, करम तै हाथी घोड़ा, करम तै गद्दी। करम तै हाथी घोड़ा, करम तै गद्दी। करम तै मैं नदी की पनिहार, करम तै यो भंगी का घर से, करम करे जन्म सुधारूंगा रे। कालिया मतना रड़का मार मेरा दम होए लिकड़न का डर से, बकस तेरे पाँव चुचकारूंगा। लक्ष्मी चंद करम की छींट, या जिंदगी तो रोटी पर के सा टीट। अच्छा, इसी हो जिंदगी। और न्यूए गिरड़ जा कर दे हो। अच्छा। जिंदगी या रोटी पर के सा टीट, मार चाहे पीट चाहे सिर तार, आगे रखवाला हर से, काट लेना नाड़ ने उबारूंगा रे। कालिया मतना रड़का मार मेरा जी लिकड़न का डर से, बकस तेरे पाँव चुचकारूंगा रे। अरे रे, साबत का साबत मटका फोड़ दिया। हाँ महाराज, फूट गया। हाँ। क्यों फूट गया? ठोकर लागी, मटका फूट। आप कुछ अन्न पाणी नहीं खाते? हाँ। अन्न पाणी का तो महाराज आपके क्या घाटा है? हाँ। अरे ना घाटा तो यो मटका क्यूकर फूट गया? हाँ। बोला जी ठोकर लागी, फूट गया। चल उस लाला जी की दुकान पर, उसका हिसाब किताब करा दे। ले ही ना रहा था कुछ उसके तो। हाँ, 28 दिन हो गए। 28 दिन हो गए। अब तो चले गए। ओ बणेरो सेठ जी बोल बाले। बणेरो सेठ जी। बणेरो सेठ जी बोल बाले। हाँ। तू भी बण्या रो भाई। हाँ। और सेठ जी, पिछाणे सै मन्नै? हाँ, म्हारे चूल्हे का सै। हाँ, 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 ठीक सै। इसने भी पिछाणे है, आपका नौकर तो है ही। हाँ। हाँ, मेरा नौकर, मेरा नौकर। सेठ जी, आपकी दुकान से जो भी सौदा सीधा जो कुछ ले गया हो, हाँ। आज अपना हिसाब किताब करा ले। सीधा बोल रहे हैं, सुक्के सौदे ने। हाँ हो, सुक्का सीधा। हाँ, सुक्का सीधा। ले गया हो, आज हिसाब किताब कर ले अपना। हाँ। सेठ जी, और झूठ बोलण की जरूरत नहीं सै। हाँ। वो बोल्या कालिया, हाँ। लाला का है, सेठ जी, ये काशीपुरी है, यहाँ झूठ बोलने का तो अधिकार नहीं है, हैं? भाई साहब, कह तो उस रोज देख्या था मन्नै यो आदमी, हाँ। जिस रोज मेरी दुकान पर ल्याए नाम लिखवा के। हाँ। और कह आज देख्या भाई साहब, मेरे से कुछ नहीं ले गया, मेरे से कुछ नहीं ले गया। अरे रे, अरे रे, अरे ये साबत का साबत श्राप मेरे ही चढ़ा दिया। और के कौन का था यो? ना, ओ कालिया भंगी। हाँ, कालिया भंगी था, सांग में कौन था? बारू। बारू। सो बकैली। नकली। और? साबत का साबत श्राप है। मेरे चढ़ा दिया। फिर वो कह है हरिचंद। हाँ। ये रस्ता तेरी दुकान का, ये रे घर भूल गया ना पाया। हाँ। और खाणे न्यू छोड़े घी बूरा, हाँ। लिया जिंदगी का देख जहूरा, ये रे जिंदगी का देख जहूरा। और पूरा था धर्म ईमान का, न्यू भूखे की डुलगी काया। ओए रस्ता तेरी रे दुकान का, ये रे घर भूल गया ना पाया। ए रे दुखी लाश में भंवर, हाँ। जिस पे ढुला करे था चावर, हाँ। जिस पे ढुला करे था चावर, हाँ। कवर मेरा सु तेरी शान का, अपने हाथां मोल चुकाया। ये रे रस्ता तेरी रे दुकान का, घर भूल गया ना पाया। छुट गया आनंद मौज। हैं? सर पे धरा पाप। सिर पे धरा पाप का बोझ, मेरे सब छुट गए आनंद मौज, मेरे सब छुट गए आनंद मौज। सुख झंडा फौज निशान का, ए रे अपने हाथां कुआ पे लुटाया। ए रे रस्ता तेरी रे दुकान का, होए घर भूल गया ना पाया। न्यू रों बोलण ते हो गया बंद, मेरे सब छुट गए ऐश आनंद, मेरे सब छुट गए ऐश आनंद। लख्मीचंद डंका ज्ञान का, तन्ने दुनिया में खूब बजाया। ये रे रस्ता तेरी रे दुकान का, ये रे घर भूल गया ना पाया। भाई, कै तै मेरी आंख्यां आगै सौदा सीधा तो लुआ ले, हाँ। ना मेरे घर तै जा। हाँ। आपके घर तै मैं कैसे जा सकता हूँ? आपका नौकर हूँ, आपका कर्जदार हूँ। हाँ। अरे नौकर है, कर्जदार है तो के भूखा मरण नै सै? न्यू नी भाई। सारा श्राप चढ़ा दिया। हाँ, मेरी आंख्यां आगै तो ला ले। सेठ जी, दो आदमियां की खुराक दे दे, घी, खांड और मैदा। ठीक है भाई। फेर कालिया कहे, सेठ जी, आते ही दो आदमियां की खुराक मांगे है, चाहे चारां की मांगो, चाहे आठां की मांगो, चाहे हजारां की मांगो, तू ना घरबाइए। मन्नै क्या घबराणा है? घरबाइए। हाँ, अंडे तै, बच्चे तै, मुर्गी तै, तेरा पेटा जरूर भरूंगा। अरे रे रे, मुंह बोच कुफरी, मुंह बोच। क्या का नाम ले दिया? हाँ, क्या का नाम ले दिया? दे तुम सांग। और, अच्छा। हाँ, है ना? यानी आधा सांग ते तो हंसाई जांदे और आधा पाछै रुआ देंदे। मतलब जिसा पार्ट होगा, उसा तो करिएगा। हाँ, आड़ै हंसाण का था। हाँ, हंसाण का ही था, भंगी का तो काम ही रोल का था यू। फिर दो आदमियां की खुराक ले गया, भोजन बनाया, नहा धो के भोजन बनाया। सोचण लग्या, आज कोई ब्राह्मण भी नहीं, मैं कैसे खाऊं? बिना जमाए क्यूकर खावां? क्यूकर खाऊं? बिना जमाए क्यूकर खाऊं? प्रणधारी था। प्रणधारी। अरे ईमानदार। बस इतने में विश्वामित्र धर्म दे रहे, आनंद करते रहे, महाराज जय हो, जय हो, जय हो। आइयो महाराज। ओ ब्राह्मण से दिखते हो? हाँ ब्राह्मण हैं, और क्या कुम्हार हैं? ब्राह्मण हैं। आइए भोजन। तेरा ऐसा मुंह हो जाए, जणु स्टेज पे ही खड़ा है। ऐसा आसन पे बिराजिए, हाँ। भोजन जी। हरिचंद आगे दुगने दिन बता दिए। अच्छा। देखो, आज मैं 60 दिन का भूखा हूँ। हाँ। 60 दिन का भूखा हूँ। ब्राह्मण ने कह दी। ब्राह्मण ने कही, भूखा सूं दिन 60 का, मैं नहीं बोलता झूठ। हाँ। भोजन जीमण बैठ गया, दई मचा थाल में लूट। ओहो, या रागनी कदे गाई नहीं भाई। रागनी को ना। वो काफिया है। काफिये हैं, उसके भी और उसके भी। भूखा सूं दिन 60 का, मैं नहीं बोलता झूठ, भोजन जीमण बैठ गया, दई मचा थाल में लूट। ओ सदा दुखी, जिन्हें पाप की चादर ओढ़ी। विश्वामित्र गया बैठ मोड़ के गोडी, चूल्हे आगे किरक एक ना छोड़ी। ओहो। और चूल्हे आगे किरक एक ना छोड़ी, एक भी ओड भी टूक ना छोड़ा, हाँ। सारे कर गया काम सारा। हाँ। फिर हरिचंद कहे है, हाँ। ऋषि जी, बनने में तो कसर नहीं सै, हाँ। झूठी बातां का मेरे दिल पे असर नहीं सै। हाँ। आप छक के जीम लो, मेरा बिसर नहीं सै। ओहो। अरे उसने 28 दिन हो गए। 28 दिन हो गए थे। और फिर भी और उसने न्यू सोचा, हाँ। जब यू 60 दिन का भूखा अब तक जिंदा फिर रहा है, तो तेरे मरने में तो बहुत समय बाकी है। ओहो। यो न्यू सोचे हरिचंद ने। हाँ। जब यो कह रहा है कि मैं 60 दिन का भूखा हूँ, हाँ। यो अब तक जिंदा है। हाँ, तो तन्ने तो थोड़े दिन होए हैं इब्बे। थोड़े, थोड़े कड़े, 28 हो गए थे। 28 हो गए, फिर 60 और 28 कितना अच्छा, फर्क है? 7 नहीं, 60। 60। 60 दिन का भूखा हूँ। भूखा हूँ। अच्छा। और दुगने दिन बता दिए। हाँ। और जब्बे तो हरिचंद ने 28 दूनी 56 है। हाँ। 60 दिन का कह दी। और हाँ। अच्छा, हरिचंद ने फिर सोचा, जब 60 दिन का भूखा सै तो फिर, पर वो सदा सुखी, जो तन पर दुखड़ा सह गया, वो आनंद करे जो पाप बीच में गह गया, और भोजन और भी चाहिए, मैं आधा भूखा रह गया। फिर वो न्यू कहा विश्वामित्र। हाँ। फिर ऋषि जी, मैं हर के गुण गाऊंगा, हाँ। अपने कपटी मन ने हितकर समझाऊंगा। हाँ। आप जो भूखे रह गए, मैं तड़के ज्यादा सा ल्याऊंगा। ओहो। कल का न्योता रहा, अगला न्योते की क्या बात है, आप चले आना। ठीक। अगले रोज चार आदमियां की खुराक ल्यावे। चार आदमियां का भी जीम गया उस दिन। यो पार्ट नहीं सुन्या था मन्नै आज ताईं। चार आदमियां का भी खा गया वो ये। अच्छा। हाँ, फिर तीसरे रोज, हाँ, आठ आदमियां का लाया। वो भी खा गया। लाया, हाँ। छुप के बैठ गया। हाँ। उसने भोजन बनाया बनूया, हाँ। छुप के बैठ गया। हाँ। छुप के बैठ गया तो हरिचंद ने बहुत बाट देखी, आज तो ब्राह्मण आया नहीं। हाँ। अपने नाम का भी, उसके नाम का भी दरिया में बहा दिया। ओहो। इतने में, हाँ। धर्म दे रहे, आनंद करते रहे, महाराज जय हो। हाँ। ओहो, महाराज आज तो लेट आए, फिर क्या बात हुई, लेट आए तो क्या हो गया? इब खा लेंगे। अपन, मन्नै तो महाराज आपकी बाट देख के, इंतजार करके, मन्नै तो दरिया में बहा दिया। हाँ। कहाँ? यहाँ। अरे रे रे रे, बड़ा जुल्म किया। वो मीन का रूप धारण करके भोजन तो ग्रहण किया। हाँ। हाँ, विश्वामित्र ने। हाँ। सोचने लगा, ये बड़ा धर्मधारी राजा है। हाँ। धर्म के ऊपर अपने प्राण भाइयों, हरिश्चंद्र की कथा बहुत सुनी होगी। ये जो सीन चल रहा है भोजन वाला, ये पार्ट कहीं नहीं देखा होगा। मैंने तो देखा नहीं भाई, तुमने बेशक देख लिया हो। महाराज, ये बड़ा धर्मधारी राजा है, धर्म के ऊपर अपने प्राण तज देगा, लेकिन धर्म नहीं छोड़ेगा। कुछ रानी के लिए इतरास दिखाना चाहिए। जब सोची है उसने। अच्छा। हाँ। आड़ै हार लिया, आड़ै मन हार गया उसका। ओ हार गया वो विश्वामित्र। हाँ, अक इसका पैंडा छोड़ियो कोनी। इसका पैंडा यो नहीं मानेगा। हाँ। कुछ रानी के लिए इतरास दिखा। फिर उड़ जा है। जब फिर उस ब्राह्मण के प्रगट हुआ है वो। हाँ। जड़ै वा रानी पानी भरा करदी जिसके। हाँ, हाँ। लाग रही थी वा। चल रही है, लग रहा। अच्छा, फिर जाके ओ, क्या न कुछ कहा करदा कदे वो। हाँ। रानी ने। हाँ। क्यों ए ओ नौकरानी? हाँ पंडित जी, बोलो, क्या बात है? हाँ, कौन कहो है बात? ओ ब्राह्मण, रामलाल। ब्राह्मण रामलाल पंडित, हाँ। जिसके वहाँ नौकरी करे थी, हाँ। रहे थी। हाँ। हाँ, बोलो महाराज। के बोलूँ बेटी, ये सब बागीचे में सब के सब बच्चे जाते हैं। क्या ये लड़का कितना बड़ा हो रहा है, ये नहीं जा सकता इनके साथ फूल तोड़ने के लिए? मेरा पूजा का समय है। महाराज, फूल आपके लिए मैं रोजाना लाती हूँ। फिर यो क्या करेगा, ये खाना नहीं खाता। हाँ। वो बड़ रहा। हाँ, भीतर में। भीतर में वो बड़ रहा, बहन चोदो। विश्वामित्र। हाँ, वो बड़ रहा विश्वामित्र। हाँ। अच्छा महाराज, मैं कहती हूँ, हाँ। बेटा रोहतास, आड़ै आ गया वो पार्ट। जब मेरी कालजा पाट पाट सीन ने छोड़ दे, आगै नै चाल। बस वो। यो कोनी गांदे भाई। गांदे कोनी। ना, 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 बता दे, बाता, बाता चाल। आगै नै सरका दे। नहीं, नहीं, आगै नै कैसे सरका दे, फिर वो चल रहा है फिर वो। बेटा, हाँ माँ, ये डालड़ी ले और जा बेटा, इन बच्चों के साथ फूल तोड़ ला बागों में से। बहुत अच्छी बात माँ। हे भगवान, आज तो मेरी माँ ने काम बताया, मैं बहुत बहुत खुश हूँ। ठाई डालड़ी हाथ कंवर का, झट हरिदासा हाल्या। ओहो। हो गए सोण कसोण कंवर जब फूल तोड़ने चाल्या। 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 हैं? ठाई डालड़ी हाथ कंवर का, झट हरिदासा हाल्या, हो गए सोण कसोण कंवर जब फूल तोड़ने चाल्या। खाली दोघड़ लिए हुए, मिली पांच सात पनिहारी। आगे सी एक मिल्या बाणिया, दे था खड़ी बुहारी। दरवाजे संगीन चढ़ाए, मिल गए कई शिकारी। रोहतास कंवर न्यू सोच रहा, हुई बात कुसंगी सारी। दो साधु आपस में झगड़ा मिला, जिनका ढंग निराला। हो गए सोण कसोण कंवर जब फूल तोड़ने चाल्या। हैं? फिर कहा, हाँ, हो गए सोण कसोण कंवर जब फूल तोड़ने चाल्या। हाँ। सास बहू का जूत बाज रहा। हाँ। रोवै सखी सहेली। गावै गीत हिजड़े नाचैं, हाँ, पीटैं खूब हथेली। हाँ। आंख तै काणा, तात खोवे। तात खोवे में मिला बावना तेली। हाँ। रोहतास कंवर न्यू सोच रहे, आज कद आसी इस पे खेली। हाँ। हवालात की फाटक खुल री, हाँ, मंदर का बंद ताला। तात के हो, तात? हैं? हवाला, हैं? तात खोवे। तात या न्यू पिन्ना कर दे लोगर ने, हाँ, रुई ने पिन्ना कर दे, हाँ। तात हो। अच्छा, अच्छा। तात। हाँ। मंदर का बंद ताला, हो गए सोण कसोण कंवर जब फूल तोड़ने चाला। फिर कहा, खुले केस उघाड़े सर, एक विधवा औरत आई, एक बालक की लाश पास में रोवै खड़ी लुगाई। रोवै खड़ी लुगाई, एक बालक की लाश पास में रोवै खड़ी लुगाई। बोला, खुले केस उघाड़े सर एक विधवा औरत आई, और खुले केस उघाड़े सर एक विधवा औरत आई, एक बालक की लाश पास में रोवै खड़ी लुगाई। और बोला, रोहतास कंवर न्यू सोच रहा, सर चढ़गी करड़ाई। और बोला, लंबे दांत खड़ी कलिहारी, गल चमड़े की माला। एक बोल रह गया इसमें, मेरा याद कोन, चूक गया। चौथी ले लेना। हाँ, चौथी ये है, ये तो चौथी आवेगी भैया। हाँ। एक कली, एक बोल उतर जे ध्यान तै भाई, क्यों मन्ने कदे गाई ना बात ना। और गाई भी तो कोनी कदे। लांबा, यो तेरा रोल ना था। मेरा कोन था, छोरा का था रोल जो घाल्या था वो। हाँ, ना तेरे आली लेवाएं। फिर चल। कुल मास्यां का लैंडा आ गया। हाँ। झोटे पे बैठा पाली। हाँ। रहा काटड़े जोड़, एक विकराल रूप का हाली। हाँ। आले सूखे हरे भरे, हाँ। कुछ पेड़ काट रहा माली। हाँ। कह लक्ष्मी चंद बड़्या कंवर बाग में, ढुक री कनियर की डाली। हाँ। घाल्या हाथ फूल तोड़न नै, लड़ गया विष अर काला। हाँ। हो गए सोण कसोण कंवर जब फूल तोड़ने चाल्या। वो हे बन के बैठ गया विष अर। हाँ। वो विश्वामित्र। वो ही कर रहा सबके में। वो ही कर रहा था। हाय री माँ, मर गया। इतने में आदमी बन के आ लिया। कौन है भाई मर जाने वाला? हाँ। अक मैं था एक बेवारस का लड़का। हाँ। बेवारस का, अंगूठे को क्यों पकड़ रहे हो? अंगूठे में विष अर लड़ गया। अरे, बड़ा जुल्म हुआ। और भाई, आप कौन हैं? मैं तो इसी शहर का ब्राह्मण हूँ। ब्राह्मण? हाँ। कोई मेरे लायक काम है? हाँ जी, आपके लायक काम है। क्या करोगे? हाँ, क्यों नहीं? मेरी माँ को पता कर दो। तेरी माँ किस नाम से बोलेगी? बेवारस के नाम से। बेवारस के नाम से बोलेगी, साहब, मेरी माँ को बेरा कर दो। फिर वो कहे लड़का, मैं बेवारस का लाल, करो कुछ ख्याल ऋषि जी मेरा। मेरी माता ने दिए भेज पुचा के बेरा। मैं बेवारस का लाल, ऋषि जी करो ख्याल, यो ही है। मैं बेवारस का लाल, करो कुछ ख्याल ऋषि जी मेरा। ओ, मेरी माता ने दिए भेज पुचा के बेरा। मैं सिंघणी का शेर, होई ना देर बाग में आया। और कोढ बनी मेरे साथ राम की माया। ना मिट्टी ना धूल, खिल्या एक फूल, फूल हाथ जब लाया। गया गूंठे में डंक मार, फेर ना पाया। किसा बैरी जहरी भवंग, बदल गया रंग, बिगड़ गया चेहरा। ओ, मेरी माता ने दिए भेज पुचा के बेरा। हाँ, फिर या रागनी हुआ है। हाँ। हाँ, फिर। नैना में आंसू पड़ते। ना, फिर या आगे आवेगी। फिर वो चला जा है। अर वो कह है, जा, मेरी माँ ने भेज दे, बेवारस के नाम से बोलेगी। सब बच्चे जा लिए, वो नहीं आया। चिंता होगी। ले, या टोपी ले जा, अर मेरी टोपी ने पछाण लेगी मेरी माँ। हैं? अर जब ये तेरी गेल आ जाएगी, उसने गेल लेके आइए। हाँ। कह सुल्तान फिक्र के बीच, आँखियाँ मीच पड़ी पावेगी। मेरे बिना बेचैन खड़ी पावेगी, थी मोटी कोठी जिसी झड़ी पावेगी। चौथी ले ली। हाँ, चौथी आएगी, समझो और के। ले ले, हाँ। एक बटे एक तो बता पहली। बेवारस का लाल करो कुछ ख्याल ऋषि जी, मेरा या है तो सै। अच्छा। हाँ, हाँ। अरे, ले टोपी मेरी पिछाण के, माँ डाण कड़े ते ले रहा। हाँ। मार, मेरी माता ने दिए भेज कह सुल्तान। फिकर के बीच, हाँ। वो आँखियाँ मीच, हाँ। खड़ी पावेगी। हाँ। मेरे बिना बेचैन पड़ी पावेगी। हाँ। थी मोटी कोठी जिसी झड़ी पावेगी। अरे, सुबह शाम का मेरे नाम का दूध धरे पावेगी। हाँ। ले टोपी मेरी पहचान, कह माँ डाण कड़े ते ले रहा, मेरी माता ने दिए भेज पहुँचा के बेरा। बेरा। अच्छा भाई, मैं जाता हूँ। सब बच्चे जा लिए, उसने फिक्र हो रहा। सारे आ लिए, मेरा छोरा ना आया। वो भरी भराई टोकनी मुंधा दी। मुंधा दी। पंडित जी, हाँ भाई, हाँ, क्या बात है? मैं पानी भर ल्याऊँ। उसने जाना कुएं पर बात चाल लिया करें लुगाइयाँ की। उड़े किमे न किमे भेद लगेगा, तू कुएं पर चाल। जब वह कुएं पर पहुंची, कुएं पर जाते हैं, फिर जा हो विश्वामित्र। उसके उल्टे काम। विश्वामित्र गया शहर में, सरली दई पुकार। रे कोई सुनती हो तो बोलियो, कोई हो बेवारस नार। हैं, उसने या कही, अर मदनावत कुएं में डोल फांस री। हाँ। अर वो कहे, एरी अपनी आँख्यां देख्या भाळा, हाँ। होया नौलखे बाग में चाळा, एक सुतरी शान का गाभरू, लड़का काली टोपी आळा, उसकी माटी ने संगवा ले, उसके बिसियर लड़ गया काला। फिर मदनावत ने सुनी आवाज। ओ मदनावत नीर भरे थी, सुन कुएं बिच डोल रहा था, छुट गया। ओ ऋषि जी तू हट के फेर कहने, ओ जो तन पहलम बोल कहा था। ओ बिर तोड़न फूल बाग में, मुझ दुखिया का भी लाल गया था। हैं? जब तक सौ सौ रुक्के मारे, डाण तू एक बार भी ना बोली। इस गज के घूंघट में तै अखियां डेढ़ पहर में खोली। इब के बनता रोण तै जुणसी होनी थी जो होली। ऋषि मैं रात दिन ना रोऊंगी, बाग मुझ दुखिया का हेठा था, आज बाग बीच में मर गया। ओ मन्नै एक जण्या जेठा था, ओ मेरी काली टोपी आला तो मुझ निरभागण का ही बेटा था। आगन सर का बोल। हाँ, फिर क्या, अच्छा, आपका बेटा था? हाँ। उसको आपने कहाँ देखा? काशी के बागों में। महाराज, काशी में अनेक बाग हैं, मैं कहाँ तो हूँ? काशी में तो अनेक बाग हैं, आप मुझे चल के बता, आप कौन हैं? आज तो मैं कोई भी नहीं, कभी तो मैं रानी थी अवधपुरी की, राजा हरिचंद की रानी। मैं भी आपको रानी ही कहूँगा। नहीं महाराज, अब तो मैं दासी हूँ। आप मुझे चल के बता दो, ये डोरी नीचे कर दो। कहाँ है, बस। कहाँ है वो? हाँ। आप चल के बता दो। हाँ। हे रे रानी, जै मेरी साथ चाले तो इस घूंघट में यो बदन लको ले। हाँ। कोई मूर्ख जन देखेगा, सहम जल भुन के हो जा कोले। कोले। जा सै तीन सड़क बागां ने, बाग की बिचली सड़क होले। होले। दाणे हाथ पेड़ कनेर के, नीचे लाश कंवर की टोले। इतने में गायब। गायब हो गया तो होना ही था। हाँ। फिर वा चल रहा है। और किसे का दोष नहीं, बस करम लिख्या दुख रोवण चाली री, इन काशी के बागां के मां लाश कबर की टोवण चाली। हैं? सुनी थी के काला भी शेर खा गया, सुत का तीर जिगर पर लाग गया। रे रद्दे रोहतास जीवता पा गया, मैं करके लाड बड़ोण चाली, इन काशी के बागां के मां लाश कबर की टोवण चाली। मैं काशी में कौन कड़े की, बिपता भोगूं सूं बखत पड़े की। सुनी बेटे के नाग लड़े की, ते जिंदगानी ने खोवण चाली। इन काशी के बागां के मां लाश कबर की टोवण चाली। फिर कह्या, भीड़ में ना कोई नाती गोती, आज घट गई शरीर की ज्योति। अरे रल्या रेत में टूट के मोती, फिर ठा लड़ में पोवण चाली। इन काशी के बागां के मां लाश कबर की टोवण चाली। हाँ। लक्ष्मी चंद। लक्ष्मी, हाँ, लिखी कर्मा की रेख टली ना। हाँ। लिखी कर्मा की रेख टली ना। हाँ, रे। जिंदगानी न खोवण चाली, इन काशी के बागां के मां लाश कबर की टोहण चाली। लक्ष्मी चंद की भी पेश चली ना, लिखी कर्मा की रेख टली ना। रे पहले दुख में कसर घली ना, और क्यां के जंग जोवण चाली। इन काशी के बागां के मां लाश कबर की टोवण। हो के चली थी उदास, बहुत देर में नजर पड़ी रोहतास कंवर की लाश। फिर उड़ जा ले, जब देख्या, अरे रोहतास, एक बै माड़ा, हाँ माता जी, एक बै माड़ा हा बोल्या था। बोल्या था? हाँ, बोल्या था। अच्छा। एक बै माड़ा हा बोल्या था। अच्छा। हाँ माता जी। बेटा बोलिए, फिर और बोलिए बेटा। हाँ। फिर कड़ा बोल रहा था। नैना में तै आंसू पड़ती जो बूंद सा। कौन सी तर्ज लिया दे बलबीर? कौन सा? या मेरी फेवरेट रागनी है। कौन सी? नैना में। कोई सी गा लो, चुक लिया है तो को सारी तर्ज खपा है इसमें तो। बंधे जा रहे हैं तर्ज की, या वो है। हे रे नैना में तै आंसू पड़ती, ज्यूं बूंद साढ़ के झड़ में। रे जिस दम तै माँ कह्या करे था, सांस नहीं तेरे धड़ में। नैना में तै आंसू पड़ती, बूंद साढ़ के झड़ में। जिस दम तै माँ कह्या करे था, रे सांस नहीं तेरे धड़ में। हे रे काशी के मां दिन काटे थे, आंगलियां पे गिण के, आंगलियां पे गिण के, काशी के मां दिन काटे थे, आंगलियां पे गिण के। पिता तेरा क्यूकर जीवेगा, तेरे मरण की सुण के। अरे जहर भर्या तेरी काया के मां, लाकड़ हो गया तण के। या दुनिया ताने दिया करेगी के बेटा खा लिया जण के रे। दुनिया ताने दिया करेगी के बेटा खा लिया जण के। हे रे काल बली ने तोता बण के, हे रे काल बली ने तोता बण के, चांच चबो दी घड़ में। जिस दम तै माँ कह्या करे थे, सांस नहीं तेरे धड़ में। नैना में तै आंसू पड़ती ज्यों बूंद साढ़ के झड़ में, जिस दम तै माँ कह्या करें थे सांस नहीं तेरे धड़ में। हे रे काशी के माँ करें थे गुजारा, सब घर बार छूट के, एक धन माया बाकी थी, आज ले गया नाग लूट के। भाई कोई घड़ी में मैं मर लूंगी, सिर नै कूट कूट के। हे रे देख पुत्र पड़ी कद की जड़ में, कद माँ कहेगा उठ के रे बोल। हाँ। देख पुत्र कद की पड़ी जड़ में तू, कद का कहेगा उठ के। अरे रल्या रे तम टूट के मोती जो रह्या करै था मेरी लड़ में, जिस दम तै माँ कह्या करे था सांस नहीं तेरे धड़ में। नैना में तै आंसू पड़ती बूंद साढ़ के झड़ में, जिस दम तै माँ कह्या करे था सांस नहीं तेरे धड़ में। माँ कह के ढंग बोलण आला सौ सौ कोस परे सै, मैं भी बेटे की गैल मरूंगी, जीवण तै नहीं सरे सै। साजन भी मेरा पाट के न्यारा, कर्ज का डंड भरे सै। हे रे बेटा मर गया रही एकली, उतनी जान डरे सै रे। बेटा मर गया रही उतनी मैं एकली जान डरे सै। भाई बोल तेरी माँ लाड करे सै, गोडा ला के कड़ में, जिस दम तै माँ कह्या करे था सांस नहीं तेरे धड़ में रे, जिस दम तै माँ कह्या करे था सांस नहीं तेरे धड़ में। और दोने में तै फूल बिखर गे, तू सुख निंद्रा सोवे। देख पुत्र तेरे पालन आली जिंदगानी नै खोवे। लखमी चंद कह सतगुर बिन कौन दाग नै धोवे। देख चंद्रमा तेरी पैड़ा नै माँ मुद्दी पड़ पड़ टोवे रे। देख चंद्रमा तेरी पैड़ा नै माँ मुद्दी पड़ पड़। जैसे साहूकार माल नै रोवे, नकब लगे की जड़ में, जिस दम तै माँ कह्या करे था। कथा, भाइयों, कथा। बलदेव सांगी के साथ राजा हरिश्चंद्र की कथा चल रही है। चल रही है। और इस कथा को आगे बढ़ाने से पहले मैं आपको एक ऐसी चीज दिखाऊंगा जो आजकल बाजार में भी नहीं मिलती। बलबीर, के है वो? आज दिखा दे इनने। के? ओए होए। ये देखो भाई क्या है। वाह। इसको लालटेन बोलते हैं, लालटेन। और जब लाइट नहीं थी, म्हारे टेम में आई है लाइट तो। इसमें आड़े तेल घाल्या दे। हाँ, जो कर मोटरसाइकिल में घाल्या रहे, नहीं वो ढक्कन। मटिया तेल। हाँ, इस तो ऊपर नै करके नै आड़े बाथ में ला देंदे। या लालटेन थी और बढ़िया चारणा दिया कर दिया। और? यो शीशा तारणा हो तो इसने ऊपर नै खींच के स्प्रिंग की डालो। यो काढ ले, साफ कर ले फिर। यो साफ कर ले। और? यार लालटेन थी, कथा कित आ री, वा याद कर बलबीर। हाँ, कित आ रहे थे आप? वो पहले तो न्यू बता दे। पूरे बता दे। रस्ता तेरी रे दुकान का यार, अग्नि गाई है तूने। या गाई है ये। इसमें वा थी, धुल्या करे था तंवर। ना? चंवर। या तो, ये तो सही है। हाँ। दुखी लाश में भंवर, जिस पर झूला करे था चंवर। चंवर। हाँ। चंवर क्यों है? चंवर, मतलब मेरे राजे महाराजा का चंवर डोल्या कर, पंखा। पंखा डोल्या था, उसने चंवर कहते। चंवर बोल्या करते राजे महाराज। जिस पे डोल्या करे था चंवर। चंवर। कंवर मेरा। कंवर मेरा। सुथरी शान का, अपने हाथां मोल चुकाया। हाँ। फिर? रस्ता तेरी दुकान का, घर भूल गया ना पाया। यो मैं चंवर कहवाना चाहूँ था, चंवर वो है पंखा हो। पंखा। हाँ। और आप विश्वामित्र ने उसते कह दी, वा नैना में तै आंसू पड़ते, वा भी कह दी। वा भी कह दी। हाँ। और फिर वा कह दी। हाँ। और फिर चल रहा है। फिर वो माली आवे है बाग का। माली। हाँ। माली आ गया। हाँ, माली आवे है, वा रोवे थी। दुखियारी का रौला सुन के चल्या बाग का माली। हाँ। ठाडू रुक्के मारण लाग्या, कौन रोवण आली। हाँ। रोवण आला बाहर मरे ना। हाँ। 100 बर को कह ली कोई भी डरे ना। हाँ। कदे ढंग ताणे ते तोड़ गिरे ना, सब फल पत्ते डाली। हाँ। और चौथी कह दे। दुखियारी का रोला सुन के चल्या बाग का माली, अर ठाडू रुक्के रोवण लाग गया, कौन रोवण आली? बोला, लख्मीचंद छंद पास कर दे। हाँ। कोई बिन समझे विश्वास कर दे। कदे को हरी प्योद का नाश कर दे, बड़े दुखां तै पाली। ओहो। और, हाँ। ए, कौन है रोने वाली? हाँ। तेरे रोने को सुन के सब फल पत्ते फूल सब कुछ कुमला गया है। हाँ। क्या मेरे बाग को उजाड़ेगी? अरे भाई, मैं तेरे बाग को नहीं उजाड़ती। हाँ। मैं नहीं उजाड़ती। हाँ। और तेरे रोने को सुन के सब किमे मुरझा गया है। हाँ। वो तो असली माली था, और वो था विश्वामित्र पहला गया था जो। अच्छा। और यो असली माली था। यो असली माली था। हाँ। फिर वा कहे है, मैं क्यों उजाड़ू तेरे मैं क्यों उजाड़ू तेरे बाग ने रे, मेरे चमन का चोर तेरे खुद बागा में पाया। हाँ। हैं? फिर या वो है, ये तन्ने भरे राखी हैं तो फिर। हाँ, हाँ, भरे राखी। बस तो फिर और के कराओगा? हाँ, आगे नहीं, वो बात बात में। अच्छा, चल, फिर क्या पाया? हाँ। सुन नौलख बागां आले, तेरे होए बाग में चाले। हाँ। मेरा पूत डस्या काले नाग ने। हाँ। मेरा लांबी नाड़ का मोर मरया पड़ा, पटका भी ना खाया। हाँ। मैं के उजाड़ूं तेरे बाग ने रे, मेरे चमन का चोर तेरे खुद बागा में पाया। हाँ। मैं बेटा के तिहारूं, कित धरती में टक्कर मारूं। हाँ। मैं तो खड़ी पुकारूं तेरी जाग ने, मेरा कुछ नहीं चलता जोर, मन्ने तू कदे सुत्या भी ना ठाया। मैं क्यों उजाड़ूं तेरे बाग ने रे, मेरा चमन का चोर तेरे खुद बागा में पाया। मेरा जी जा लिया सौ सौ कोस। लावे तू अणदोषी के दोष। मन्ने होश नहीं सै निर्भाग ने। मन्ने होश नहीं सै निर्भाग ने। मेरा छुट गई हाथ तै डोर, मेरी सब लुट गई धन माया। मैं के उजाड़ू तेरे बाग ने रे, मेरे चमन का चोर तेरे खुद बागा में पाया। हाँ। लख्मीचंद बनेगी कैसे? हाँ। रानी रुदन करण लगी ऐसे, जैसे कोई अंडा ठा लिया बाज ने। हाँ। कोयल कर रही शोर, बनेगा जो ईश्वर ने चाहा। ये काग ने कौन है? काग ने ला ले, बाज ने ला ले, काग ने बाज भी ठा लिया करे, काग भी ठा दे। हाँ। अंडा ठा लिया, काग ने ला ले, बाज ने ला ले। हाँ। काग ने। अच्छा, फिर कौन है ये? भाई, मेरा लड़का है। अच्छा, आपका लड़का है? ओ, आप कौन हैं? मैं कोई नहीं, मैं दुखिया हूँ। तबीयत माने तो तेरी एक सुन अर्जी मेरी। ओहो। बस रो लई भतेरी, जरा दिल को जचा तू। हाँ। सबर कर सबर, ये दुख सबसे जबर। मुझको ना थी खबर है इस मुर्दे की माँ तू। फिर कहा, शायद तू इस मुर्दे की माँ तू। रोवे कब की खड़ी, नैना जल की झड़ी, खालिस मिट्टी पड़ी, इसको जल्दी उठा तू। यू दुख ईश्वर ने भेजा, ना जाता अंगेजा। गड्या काल का नेजा, भाला गम का लेखा तू। सबर कर सबर, यो दुख सबसे जबर, मुझको ना थी खबर, है इस मुर्दे की माँ तू। अरे फिरैं कब की भरमती। फिरैं कद की भरमती, इन बागों में भमती, जै नहीं रोने से थमती, तो मेरे बागों से जा तू। तेरा कौन है पति? हाँ। जिसकी नारी सती, कर दो सुत की गति, ऐसी युक्ति बना तू। जरा डट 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 के, दुख में घट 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 के, हरी रट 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 के, जरा सोधी समा तू। चुपकी हो रोवे मत, तेरा रोना गलत, सत बोले से गत है, इसी मंत्र को गा तू। लक्ष्मी चंद कै संभालो, मत आज्ञा को टालो। लक्ष्मी चंद कै संभाले, मत आज्ञा को टाले, कदे तो बेटे को पाले थी दूधी पिला तू। चुपकी हो रो मत, तेरा रोना गलत, सत बोले ते गत है, इस मंत्र को गा तू। ये फिर या हो है। ऐसा कर, अब कुछ नहीं रखा, इसको यहाँ से उठा के और ले जा, हैं? और अब कुछ नहीं रखा इसके अंदर। कुछ था तो हाथे नहीं, कुछ के था उस धोरै, बेचारी धोरै। भी सिर काटे बो गया, ओहो। उस माली के कहण तै कुछ ज्ञान शरीर में ओ हो गया। फिर वा कांध हलावै। कुछ होया। कुछ ज्ञान शरीर में होया। हाँ। बस वो फिर उसने, हाँ, तामस में अहंकार की काया तृष्णा के बीच घेरी री, कह बेटा किसने या लाश, खाली लाश धरी। या भी थी एक, या मेरे याद कोनी पाओगी, याद ना पाओगी। के मेरा बेटा मरण जोग था? या तो आगे है। अच्छा। और जब या जा लेगी शमशाना में जब, हाँ। आड़ै अग्नि है, फिर वो ज्ञान शरीर में हो गया। तामस अहंकार की काया। हाँ, तामस अहंकार की काया तृष्णा के बीच घिरी री, कह बेटा किसने खाली लाश धरी। हाँ, लक्ष्मी चंद किस बोल में बसता है, झगड़े तो होले न भरी। हाँ। और के, अच्छा फिर। केला तोड़ के अरथी तुरत बना ली, रानी ठा बेटे की लाश रोवती चाली। मेरी ममता रे सब छुट गया आनंद राज का, क्यूकर भूलूंगी मेरे बेटे दर्द आज का। के दुनिया में तोड़ा होया तेरे रे नाज का, मेरा तितर भख लिया धर काल ने रूप बाज का। गई बेल सूख जड़ में तै खोद चकला ली, रानी ठा बेटे की ओए लाश रोवती चाली। म्हारा राज छुट्या दुनिया में रे धूम माच ली, मैं काशी में बेवारस एक जा चली। मुझ दुखिया की किसने तकदीर बांच ली, रो पड़ी बात जब आ गई याद पाछली। रोहतास कंवर मैं तेरे रे फिकर ने खा ली, रानी ठा बेटे की लाश रोवती चाली। लाड बिखर गया। रोहतास कंवर तेरा सारा ए लाड बिखर गया, तेरे मरणे का रंज मेरे रे गात नै चर गया। ओ रोया बिना जाता पापी हिरदा भर गया, मेरा के जीवे मन जन्म उतनी कर गया। रोहतास कंवर की शान काळजे कै लाली, राणी ठा बेटे की लाश रोवती चाली। कह लख्मीचंद इब तक थे रे बड़े भरोसे, म्हारे आनंद के दन परमेश्वर नै खोसे। कित तै ल्याऊं तन मात पिता के पकड़ काळजे मोसे, कित तै ल्याऊंगी फूकण नै लाकड़ी गोसे। दई लाश टेक राणी मुर्दे घाट पै घाली, राणी ठा बेटे की ओए लाश रोवती चाली। जब वा उड़ै आ जा है अर फेर वा लाश को टेक के चुग चाग ल्याई लाकड़ी लुकड़ी गोसे। एक वचन में फेर कहे के कुछ बेटा मरण जोग था, ना उम्र चौथाई ना आधी। और दुखियारी के पूत मरे की किसकै गमी साधी। हैं? दुखियारी के पूत मरे की किसकै गमी साधी। कुछ भी दिन ना हुए मन्नै घर ब्राह्मण कै ठहरी नै, बेटा डस लिया मेरा भी शेर नै, जुल्म करे बैरी नै, लड़ते ही फटका ना खाया, डस्या इसे जहरी नै रे, मैं दुखियारी के खेण लायक थी इसी चोट गहरी नै। हाँ। यो काशी शहर बसे सब सुख तै, मैं टूटे सतादी। दुखियारी के पूत मरे की किसकै गमी साधी। फिर कहा, गौ ब्राह्मण साधु की सेवा करते ना मुख मोड़्या। नेम धर्म पुनदान की खातर कदे ना हाथ सकोड़्या। लाकड़ी और आरणे गोसे तिणका तिणका जोड़्या। इसे बखत पै मर्या पूत तनै कफन का भी तोड़ा। तू तो सुरग सुधार चल्या पर छोड़ रोती माँ दी। दुखियारी के पूत मरे की किसकै गमी साधी। फिर किसकै गमी साधी। बेमाता नै बुरी धार ली, जाणै कुण सी करणी देगी। कौन खैंच के काढण लाग्या, मेरी जान फंद में फैगी। रोती जा, संगवाती जा, मेरी बुर्ज किले की ढहगी। हम घर तै आए थे तीन आदमी रे, एक उतनी रहगी। अवधपुरी में सूरजवंश की बिल्कुल कुड्डी ठा दी। दुखियारी के पूत मरे की किसकै गमी साधी। थळा बड़े थाक लिया, 10-15 दिन डर के। थळा बड़े थाक लिया, 10-15 दिन धर के, ऊपर नीचे लाकड़ी गोसे लाश बिचाळै धर के, अरे, थळा बड़े थाक लिया, 10-15 दिन धर के, अरे, शमशाना में चिता बना ली, ईंधन गोसा करके, लाकड़ी और आरणे जोड़े तिणका तिणका करके, और ऊपर नीचे लाकड़ी गोसे लाश बिचाळै धर के। और मान सिंह न्यू राणी बोली, यो दर्द मिटेगा मर के। करके सबर बैठ गई जड़ में, आग चिता में ला दी। जैसे चुगलखोर आदमी चुगली को फैला देता है, आकाश मार्ग में वो धुआं इस तरह फैला दिया। ओहो। अर हरिचंद बैठे अपने हर के ध्यान में। उसने देख्या, ओहो, ये धुआं कहाँ से आया? फिर वो चालै है, नंगी सूत कटारी चाल्या। हाँ, नंगी सूत कटारी चाल्या, बन के आज्ञाकारी चाल्या, हरिचंद छत्तरधारी चाल्या, मारूंगा इस डाण नै। बोला, मारूंगा इस डाण नै। पहलम चोट नदीम न्हा लिया। हाँ। छिड़का करके फूस बिछा लिया, हरिचंद नै आसन ला लिया, हर के ध्यान में। या थी टेक। हाँ। ध्यान तो उतरे भाई, घणे घणे दिन हो जाए। कोई ना, हो गया तो आगे चल। हर के ध्यान में। हाँ। लक्ष्मी चंद जमूरा पाल्या। लक्ष्मी चंद जमूरा पाल्या, नीचे बिछी जाए थी मृग छाला, हाथ में रुद्राक्ष की माला, कांधे पर पड़ा रहे था दुसाला, घरू मकान में। या थी। मान सिंह सतगुरु ढंग निराला, लक्ष्मी चंद जमूरा पाल्या, चाल्या लेके तेग दुधारी, नहीं पिछाणी प्राण तै भी प्यारी। जा छतरी नै ठोकर मारी सुत की शान में। महाराज, क्या कर रहे हो? क्या करते हो? मुंह ढके रही थी। साजन हो, तन्नै नहीं पिछाणी तेरे, ओहो। चिता बळै सै रोहतास की। हो साजन हो, मैं तन्नै नहीं पिछाणी तेरे, चिता बळै सै रोहतास की। हो कदे तै मन्नै कह के बोलै था हूर, तेरी मैं पतिव्रता नार जरूर। तेरी मैं पतिव्रता नार जरूर। और चाहिए नहीं थी तन्नै दूर बगाणी, हो जा अरे रे माटी आए लाश की हो। ओ साजन हो, मैं तन्नै नहीं पिछाणी मैं तेरे, चिता बळै सै रोहतास की हो। होणी सब तरियां तै खोगी, राम नै मैं छोड़ी ना क्याहें जोगी। राम नै मैं छोड़ी ना क्याहें जोगी। और मुश्किल होगी मन्नै यहाँ तक ल्याणी, तेरे बांधे गांठड़ी ओए नास की। ओ साजन ओ, मैं तन्नै नहीं ओ पिछाणी तेरे, चिता बळै सै रोहतास की हो। मतना ठाडा बण धमकाइए, बलबीर। इसकी तू माटी नै संगवाइए। इसकी तू माटी नै संगवाइए। और बेटे की चाहिए क्रिया गेल कराणी, लेके एक थोथी बाई ओए बांस की। ओ साजन ओ, मैं तन्नै नहीं पिछाणी तेरे, चिता बळै सै रोहतास की। ओ लक्ष्मी चंद बोलती ना झूठ, लूट। राम नै मदन धोळी लई लूट। राम नै मदन धोळी लई लूट। छोड़ी ना घूंट, भरण नै पाणी तेरे सरबत भरे गिलास की हो। ओ साजन ओ मैं तनै नहीं पिछाणी, तेरे चिता बळै सै रोहतास की हो। क्या आप मुंदरावती हैं? हाँ महाराज। ये रोहतास? हाँ। क्या होगा? महाराज, इसको नाग ने डस लिया और महाराज, अच्छा, यहाँ दाग नहीं लगाने दूंगा। क्यों महाराज? वा बात याद आ गई उसका फेर। ए रे घाट की मालक खुद बण री थी तू अपना जबर वसीला करके, बेईमान भळोवण लागी मीठा बोल रसीला करके। हाँ, कित घूंघट में दुबकण लागी, चोट मेरे जिगर में खुबकण लागी। ए रे चोट मेरे जिगर में खुबकण लागी। ए रे शमशाना में सुबकण लागी, तरले होठ नै न्यू ढीला करके, बेईमान भळोवण लागी मीठा बोल वसीला। लक्ष्मी चंद भी जुल्म था। और आड़ै रुवाड़ा तरले होठ नै ढीला करके। और चाप सिंह में न्यू कह, रोवेगी, बिलकेगी घरां पठाणी। हाँ। उड़ै वो रुवाणा था। और रुवाणा। न्यारी न्यारी जगह रोणे, न्यारे न्यारे थे। और अच्छा, अरे, हाँ। किसनै या मारी सै तरले माथ पै, चढ़ के चलणा हो करम बाट पै। लाश नै लेके आई सै घाट पै, तू गोरे गात नै लीला करके, बेईमान भळोवण लागी मीठा बोल रसीला करके। रे लक्ष्मी चंद गुरु की बाणी, हो ना बिल विद्या में हाणी, जा परे नै डिगर जा बेटा खाणी, बैठ गई ऊँट में टीला करके। बेईमान भळोवण लागी मीठा बोल रसीला करके। हाँ, कित भी शेर नै डंक चबो दिया, मेरा रेती में लाल लको दिया, मैं होणी नै सब तरियां खो दिया, इज्जतदार नकीला करके। ओहो। या कली छोड़ गया था मैं। इज्जतदार नकीला। ओहो हो। हाँ, करके। भाइयो, दुख, टोटा, बेइज्जती आदमी भुगत ले, पर बहुत ऊंचे चढ़ के ना जब यो टेम आवे, फिर नहीं भुगत्या जांदा। भुगत्या नहीं जांदा। हाँ। इज्जतदार नकीला। नकीला करके। जाओ और कहीं दाग लगाओ। महाराज, और कहाँ लगाऊं? कहीं भी जाओ, वहाँ तेरा था काम, यहाँ मेरा काम है। यहाँ का मैं मालिक हूँ। हाँ। दाग नहीं लगाने दूंगा। 1.25 रुपया और कफन लिए बगैर मैं दाग नहीं लगाने दूंगा। मैं कहाँ से लाऊं? साजन अपनी ब्याही नै क्यों बोला धमका के, पैसा मोहर बराबर हो गया सजन मेरे, इसका सीमा है के हो? हाँ। हैं? फिर कहा, मैं दुखी कर ली दुख मोटे नै, फोड़ूं कड़ै भाग खोटे नै। हाँ। इस निरभाग जले टोटे नै, हम कड़ै बिका दिए ल्या के हो, क्यों बोला धमका के हो? हाँ। जब मदनावत राज करे थी, इसे टोटे की नहीं जरे थी। हाँ। लक्ष्मी पायां लगी फिरे थी, ना धरी हाथ तै ठा के हो, क्यों बोला धमका के हो? हाँ। फिर कहा, बटुए के दाम भी ना गिणे कदे। हाँ, कहे किसे। हाँ, क्यों बोला धमका के हो साजन, अपनी ब्याही नै क्यों बोला धमका के, पीसा मोहर बराबर हो गया सजन मेरे, इसका सीमा आ के हो। फिर कहा, सच्ची कह दूं? कह दे। लख्मीचंद तदबीर यू सै, हाँ। मसूल ले तै चीर यू सै, हाँ। ले पूंजी मेरी का आखिर यू सै, दिए काले नै जाके हो। ओहो। और मेरे पास कुछ नहीं। हाँ। ये ले जाओ और 1.25 रुपया कफन मेरे पास नहीं है, नहीं है। ये ले जाओ। अगर कालिए भंगी नै अपना मसूल नहीं आया करया, हाँ। फिर क्या होगा? आप तो इसकी कीमत को भी तो जानते हो ना? हाँ। हाँ, मैं कीमत को जानता हूँ। 1.25 लाख रुपए की कीमत का है। हाँ, तू 1.25 रुपये नै रो है। और तो, हाँ, मैं तो जानता हूँ, अगर उसने नहीं आया किया, फिर क्या होगा? अरे, एक और थी बलबीर। के? कौन किसे का पूत जगत में, कौन किसे की महतारी। कर मरघट का दिया नहीं, तेरी किसने अक्कल मारी। या हमने नहीं सुनी। नहीं सुनी? मन्ने सुनी है। हाँ, आपने सुनी। समझेगी तो समझा दूंगा, ना करता मक्कर मैं। ये दिन आवे सै राणी साध संत फक्कर में। जो चढ़ गया वो बचा नहीं इस काल की टक्कर में। एक दिन सबने आणा दिखा, आवा गोण चक्कर में। चक्कर में। तन्ने भी मरणा, मन्ने भी मरणा, या मरणी दुनिया सारी। सारी। कौन किसे का पूत जगत में, कौन किसे की महतारी। हाँ, हाँ, होगी। चलो, आगे आ जा। अच्छा, फिर जाओ महाराज, एक काम करना। क्या? इतने मैं वापस नहीं आऊँ, इतने आग मत लगाना। ये कहते हैं, जो देह आग में नहीं आती, वो फिर भी जिंदा हो सकती है। अच्छा, जो, हाँ, जिंदा हो सके है। हो सके है। आग में इसने आग नहीं लगाना, इतने मैं नहीं आऊँ। हाँ। नहीं लगाऊंगी। हाँ। जाओ आप। हाँ। फिर वो चल रहा है हरिचंद उड़े तै। हाँ, बेटे आला किला टूट गया, टूटी पड़ी किवाड़ी रहगी। चीर नै लेके चल दिया राजा, राणी नगन उघाड़ी रहगी। राणी धोरे तै टलती बरियां, ढह पड़्या होता संभलती बरियां। लिकड़ियो बिस्चक जलती बरियां, पेड़ में गड्डी किवाड़ी रहगी। ओहो, पेड़ में? और हम तो पेट में सुण्या। पेट में किवाड़ी, फिर वो बच जाएगा, पेट में कुहाड़ी कट जाएगी तो। वाह, पेड़ में गड्डी किवाड़ी रहगी। पेड़ में वा कुहाड़ी में रह जा अर बिंडा जा लिकड़े। लिकड़े, तो बता। और फिर वो जलती बरिया बेशक लिकड़ो। फिर तो जलती बरिया पेड़ में गड़ी कुहाड़ी किवाड़ी रह। क्या बात, आज बेरा लग गया भाई। भाई, और अगली कहीं भी सुन लेते, पर यहाँ देखो, असली चीज क्यों कहता हूँ मैं, बल्कि एक बात बता दो इन भाइयां ने। असली चीज क्यों कहता हूँ, पंडित लक्ष्मी चंद से प्रत्यक्ष सुनी पंडित सुल्तान जिया ने, हाँ, प्रत्यक्ष। हाँ, हाँ। उनका धोरे रहे। रहे में। और वो सारा बेड़ा नु का नु आ गया, सारे चेले, हाँ। ब्रह्मा धारे। ब्रह्मा धारे, और सुल्तान। हाँ, उन्हीं के पास फिर बलबीर सांगी रहा। ये बलबीर सांगी जा रहा है, वा चैन न्यू की न्यू चाली आगी। हाँ। और आजकल के गाणिया धोरे बीच में चैन टूटे है भाई, हरफ टूटे है। टूटे हैं। किते किताबां में तो याद किताबां में तो कर रहे, किसी की कोहणी, किसी का पंजा, किसी का कुछ न्यू कर रहे हैं। हाँ, खास बात इनको टुकाई देणी है थे कि भाई न्यू नहीं न्यू है। टुकाई देणी है, जब सर पे होगा तो शुद्ध होगा, ऊँ शुद्ध होए ना। पेड़ में गड़ी किवाड़ी रहगी, चीर नै लेके चल दिया राजा, राणी नगन उघाड़ी रहगी। राणी धोरे तै टलती बरियां, ढह पड़्या होता संभलती बरियां, लिकड़ियो बेशक जलती बरियां, पेड़ में गड़ी किवाड़ी रहगी। हाँ। रोण नै हो गया बूंब फूट के। ओहो। अरे बिस कैसी धार घूंट के। हाँ। आवण लग गया सांस टूट के, बंद की बंद जुबाड़ी रहगी। ओहो। हैं? आवण लग गया सांस टूट के, बंद की बंद जुबाड़ी रहगी। चीर नै लेके चल दिया राजा, राणी नगन उघाड़ी रहगी। हाँ। फिर कह्या, राणी भी चुप होगी, ना बोली। बोली, बखत पै दवा मेरे मिले ना गोली। मेरे लेखे जग परलय होली, सांप की बात बिगाड़ी रहगी। और चीर नै लेके चल दिया राजा, राणी नगन उघाड़ी रहगी। फिर कह्या, सांप की बात बिगाड़ी रहगी, चीर नै लेके चल दिया राजा, राणी नगन उघाड़ी रहगी। लक्ष्मी चंद आ गया। लक्ष्मी चंद छंद में ना गलती, लिखी कदे ना कर्मा की टलती। छतरी की ना जीभ उथलती, बंद की बंद जुबाड़ी रहगी। हैं? नेस पात्र चल ही रहे थे। हाँ। इतने में कालिए का मकान आ जाता है। हाँ। साहब राम राम। हाँ। अरे, हाँ। आज इतना टाइम से क्यूकर आ गया? इतना बखत पे। वो आ गया, वो। हाँ, कालिया भंगी। के कौन था यो कालिया? बारिया, बारू। बारू, बारू आ गया, बारिया बारू। कहूँ। हाँ, हाँ। बारू आ, नकली। हाँ। ओए बना करता कालिया। हाँ। ओए, आज इतना बखत तक क्यूकर आ गया? हाँ। महाराज, इतना टाइम से काम था। क्या काम था? के काम था? इतना बखत तक। एक गरीब सी औरत थी, उसके पास 1.25 रुपया कफन नहीं था। और हजूर, 1.25 रुपये कफन के बजाय ये चीर दिया है उसने, अपना जबरदस्ती छीन के लाया हूँ। ओहो। और अपना मसूल आया करें। हाँ। ओए, बकरियां का भी बातें कोनी लागे। हाँ। के लिया यो? हाँ। 1.25 लाख रुपए की कीमत की चीज ने बकरियां का बातें बतावे। हाँ। बखत की बात। हाँ। महाराज। बकरियां बातें कपड़े तै ला। पाड़ के न कातरां के न्यू बातें नहीं बांध्या करदे, कदे चूंग जा बच्चा। कदे चूंग जा, कदे टपक जा। हाँ। मतलब है न, ताजा ब्याई बकरी का दूध टपक जा है। टपक जा है। और फिर उसका वो कातर बांध कातर बांध दिया करें, मतलब बातें बोले हैं। बातें बोले हैं। बकरियां का भी बातें ना लागे। महाराज, ये नहीं था 1.25 रुपया कफन। गरीब अमीर महाराज सभी तरह के होते हैं नगरी में। हाँ, या भी जानू हूँ। गरीब अमीर, ठाडा माड़ा, लांडा बुच्चा, सब ढाल के हों सैं। ऐसा गरीब इस कांचीपुरी में कोई नहीं है जिसके पास 1.25 रुपया और कफन भी नहीं है। हाँ। सोच समझ के कर टेकी ओड़ी है। हाँ, हाँ। सब पुगा देंगे। ऐसा कोई नहीं है महाराज, सभी तरह के होते हैं। अच्छा, या भी मान लिया तेरी, मान ली बात, सब तरह के होते हैं। फिर ये चीर भी यहाँ का नहीं है। यो चीर भी तो आड़े का कोना। जब आँख खुली। जब सच्ची क्यों नहीं बताता? सच्ची का नाम सुना हरिचंद पर झूठ कदे वो बोला ही नहीं। हाँ। झूठ तो बोला ही नहीं करता। हाँ। अरे, तो सच्ची क्यों नहीं बतलाता? फिर कहे हरिचंद, ए रे बस के बुझेगा काले, तेरे मरघट का टोटा भर गया रे। मन्ने पुन कर दिए महल हवेली, संग में रक्षक दाता बेली। ए रे एक रोवे थी नार अकेली, लड़का बेवारस का मर गया रे। ओ हो हो। फिर कहा, छतरी छत सत ऊपर जूझे से, त्योर घट गया कुछ कम सूझे से। जै सच बुझे। भाई, तू सच्ची क्यों नहीं बतलाता? जै बिल्कुल सच्ची बुझे से, यो बोल पंडित जी पै कहा नहीं जाया करदा। अच्छा। अगला दिन सा कहूँगा मैं। जै बिल्कुल सच्ची बुझे से, ते मेरा बेटा रोता सी। बस आड़े छोड़ा करता। फिर वो म्हारे किसे बोलते, गुजर गया रे। हाँ, नाग तेरे फण पे बिजली पड़ी जो, मेरे कुणबे का पीछा कर गया रे, एक लिया थी। हाँ, चलो, चौथी। लक्ष्मी चंद। हाँ, मेरे कुणबे का पीछा कर गया। अरे, के बुझेगा काले तेरे मरघट का टोटा भर गया रे। लक्ष्मी चंद छंद इसे, लक्ष्मी चंद छंद इसे जड़ियो, कोई मत म्हारे की ढाल बिगड़ियो, उजड़ियो। नाग तेरे फण पे बिजली पड़ियो, मेरे कुणबे का पीछा कर गया रै। या चौथी ये थी। अर के बूझेगा काले ते मरघट का टोटा भर गया रै। भाई, मैं समझा नहीं। समझा नहीं के बात है। जिस दिन हम मोल लिए, का आदमी थे? तीन बिकने वाले, एक बेचने वाला, चार थे। एक दो जनानी थी, वो मेरी राणी थी। मैं कभी कभी राजा हरिचंद था अवधपुरी का। और जो छोटा सा बच्चा था, वो मेरा लड़का था। तो राणी, जहाँ पुत्र गया, वहीं चीर गया। हाँ, अच्छा, अच्छा। एक काम कर के, हाँ। तो राणी ठा बेटे की लाश नदी के बीच गेर दे रै। हाँ। आड़े फिर यार नहीं हो। अच्छा। राणी ठा बेटे की लाश नदी के बीच गेर दे रै। हाँ। राणी सराऊं तेरा डेठ में, क्यूकर सील करेगी पेट में। हाँ। रे काले बिशेर की भेंट में बैठ गई तू शेर दे रै। राणी ठा बेटे की लाश नदी के बीच गेर दे रै। हाँ। ये उड़ै कालिए धोरै तै आई पाछे कहवै? हाँ। पहले में कह। ना, वो तीर नै लेके उल्टा जा है, जब कह है, जब वा नाट जा है कि मैं नहीं ओढ़ूं, ये तो मेरे बेटे का कफन सै। अच्छा। जब कह है। मेरे ओढ़ण का मुंह ना सै। ना सै वो। हाँ। ये इसका बाद में है, या रागनी। हाँ। अच्छा, फिर यो गेर दिया, वो बेटा भी गया, चीर भी गया। अते वा भी गेल गेल हो ली। एक सती के भवन में जाके लेट गई वा। आ री थकी थी, रो रही थी, पीट रही थी। विश्वामित्र ने किसे का बच्चा ठा के न कत्ल करके न उसके हाथ मुंह का तो खून ला दिया। और हल्ला शोर मचा दिया, और कालिया भंगी का जाके। अरे कालिया भंगी। हाँ, कहाँ, क्या बात है? के बात सै? बात क्या है? सती के भवन में डाण आई हुई है, माणस खाणी। और उसको एक सेठ का लड़का उठा के खा लिया। मैं छुटवाने के लिए गया था, मैं भी खा लिया होता। उसके मुंह में से निकल के आया हूँ। देख, कोड झूठ बोली बहन चोद ने। उसके मुंह में से निकल के आया हूँ। उसके मारने का इंतजाम करो जल्दी से जल्दी। अच्छा साहब, अभी लो। ओ भाई, लेके अपना हथियार, उसने तो लिकड़न दे घर तै। न्यूं तै हरिचंद आ लिया। महाराज, कहाँ जा रहे हो? अरे, एक सती के भवन में डाण आई हुई है और उसको एक सेठ का लड़का उठा के खा लिया। एक ब्राह्मण छुटाने के लिए गया था, वो भी खा लिया होता, उसके मुंह में से निकल के आया है। अच्छा, कहाँ? फिर आप क्या करोगे? मैं उसको मारूंगा। महाराज, आपका नौकर होते हुए मैं ये क्यों नहीं करूं इस काम को? ओ कालिया। ओ कालिया रोक दिया। रोक दिया। उसने न्यू जाणा, डाण वाण कोई नहीं है, कोई और चक्कर है। वो समझ गया ना हरिचंद, कोई और चक्कर है, यो जांदे मारेगा उसने। आपका नौकर होते हुए मैं एक, अरे तेरी काबू में वो नहीं आएगी, वो बड़ी जबरदस्त है। और आप तो बहुत कमजोर हो। महाराज, ये कहते हैं, इतने छत्री का धर्म कर्म बना रहता है, शरीर के जोड़ तोड़ बने रहते हैं, इतने बल ताकत कम नहीं होया करते। अच्छा, कहाँ तू करेगा इस काम को? क्यों नहीं? मैं करूँगा। ले तो जल्दी से जल्दी उसका सिर उतार के लाओ मेरे पास। इब ले, जब चल रहा है वो हरिचंद, वा तो लोटी थी अपना। नंगी सूत कटारी चाल्या, बन के आज्ञाकारी चाल्या, हरिचंद छत्तरधारी चाल्या, मारूंगा उस डाण ने। और बोला, खबर पटगी काशी सारी ने, कौन खोवै इज्जत म्हारी ने, कलिहारी ने क्रोध जगा लिया। क्यूकर इतना बोझ उठा लिया, साहूकार का लड़का खा लिया, जुल्म करे अन्याण ने। ये फिर कहा, ईब के लड़न भिड़न में अंतर, ईब चल सके ना जादू जंतर। लक्ष्मी चंद गुण मंत्र पढ़ गया, गुरु का बोल जिगर में गड़ गया, जा छाती के ऊपर चढ़ गया, जगह रही कित जाण नै। छाती पर गोड्डा धर के नै। फिर वा कहे, क्यों छाती पे चढ़ रहा सै, मन्नै तेरा बोल पहचान लिया। हैं? मन्नै तकदीर लिखा ली खोटी, जल पिया ना खाई रोटी, चाकू चोटी में गड़ रहा सै, तले ते तेरी कट जा नरम गिया। कट गया खेत पड़ी बाढ़ां में, खून ना रहा मेरे हाडां में। इतना क्यों लाडां में लड़ रहा सै, गूंठा घिट्टी में दिया। को क्यों छाती पर चढ़ रहा सै, मन्नै तेरा बोल पहचान लिया। फिर कह्या, पढ़ाया तू भंगी का पढ़ रहा सै, सज्जन तेरा लरज्या नहीं हिया। एक कली या है। हाँ, और बोला, लक्ष्मी चंद रिपोर्ट लाग रही। दुख बिपता की गल घोट लाग रही, मेरे बेटे की चोट लाग रही, तेरे कुछ कोन्या ख्याल पिया, क्यों छाती पर चढ़ रहा सै, मन्नै तेरा बोल पहचान लिया। कलियारी तन्नै लड़का खा लिया, सेठ का तलवार मारूंगा। फिर या रागनी हो है उसकी, हरिचंद की। तैयार हो जा, मैं तेरे सिर को उड़ाऊंगा। जब वो भगवान का आसन डोल्या था, फिर ये बात समझण की पहला न्यू बता, न्यू बता, या तो घणी लंबी कथा है, एक बार न्यू बता दे, विश्वामित्र के के आंट थी, उसका सत तोड़े के, वा शुरू में के कहानी हुई थी, शुरू में जब वा मदनावत के छो में आया वो, वा के बात थी? कौन छो में आया? यो हरिचंद छो में आया था मदनावत ही। वा वो न्यू कहता, नीच के यहाँ दर्शन करे तने, पागल की बद्दी। नीच के किसके जावा थी वा? अरे नीच वा भंगण आया करती, उसके नहीं गई थी झोपड़ी में, न्यू देख के भगवान की शक्ल और उल्टी हो ली। और कहाँ गई थी? मैं भगवान के दर्शन करण। अरे पागल की बच्ची, तन भगवान के दर्शन भी करे और नीच के यहाँ करे। हाँ। आकाश से आवाज आती है। हाँ। तन्ने देखांगे तो नीच के यहाँ दर्शन करेगा, कूच के यहाँ। हाँ। पीछे तो थी शमशान भूमि कालिए भंगी की। हाँ। और आगे था सती का भवन। तीन बै कह्या, विष्णु भगवान है पीछे, पीछे देखो। उसने उस बात को याद रख्या कि तन न्यू कह रख्या है, तू ऊंच के घरां दर्शन करेगा कि नीच के। पाछे जब फिर के देख ले तो नीच के यहाँ दर्शन होवे उसके भी भगवान के। हैं? उसने तीन बार न्यू कहा, आगा आ जाओ, आगा आ जाओ, आगा। जब वो आगा आया था। अच्छा। विष्णु भगवान ने आगा आया। आया था? हाँ, खुद आगा। विश्वामित्र था उड़े, विष्णु भगवान। विश्वामित्र भी रो भी, दोनों का दोनों, विश्वामित्र नहीं, वो नारद। नारद मुनि। हाँ। और विष्णु भगवान दोनों आए थे। अच्छा। फिर विष्णु भगवान, ओ नारद मुनि के था, ओ सॉरी, चौदह। नारद मुनि। उसने फिर पाँव पकड़े थे उसके। अच्छा। हाँ, जब उसने न्यू कहा, "ए, वो तो नहीं आए।" हाँ। तैयार हो जा, मैं तैयार हूँ। दूर तै बतला ले, ओ पिया मैं कड़े भाज के जासूं दूर तै। या रागनी सारे महांड लिए सारी दुनिया में, या रागनी नहीं किसे के भी याद पाओगी। अच्छा। हाँ, कोई नहीं। हाँ, तेरे याद हो यार। मेरे याद थी या। अच्छा। हाँ, दिन ने सिर पटक लिया सारे। यो कड़े ते सीखी, किते ते सीखी हो मखा। हाँ। दूर ते बतला ले सजन मैं कड़े भाज के जासूं। पिया या समावणी जाणी, सजन तने कुछ ना बात पिछाणी। मैं तेरी मदनावत राणी, पिया माणस खाणी ना सूं। दूर ते बतला ले पिया मैं कड़े भाज के जासूं। बोला, हाँ, दूर ते बतला ले ओ पिया मैं कड़े भाज के जासूं। बस का ना मन कपटी दूत, आज मेरी होगी बात कसूत। जिनके मरण से गाभरू पूत, हो दिन रात सूखती ना सूं। दूर ते बतला ले पिया मैं कड़े भाज के जासूं। फिर वो, हाँ, मैं तेरी मदनावत रानी। मानसिंह ऊंचे दर्जे में, लख्मीचंद कदे ना बात हरजे में। क्या मेरे को आप नहीं जानते? मैं क्या जानता हूँ, कौन है तू? अच्छा, हाँ, बताऊँ? हाँ। मानसिंह ऊंचे दर्जे में, लख्मीचंद कदे ना बात हरजे में, पिया तेरे कर्जे में, तेरी गैल बिकी थी मैं वा सूं। दूर ते बतला ले पिया, मैं कड़े भाज के जा सूं। हाँ, इन धारे बेरमां ने भी सर मार लिया, यार, या किस पे सीख्या? किसे पे सीख्या हूँ? तेरे लगन, हाँ, मेरे लगन तो आवे है। लगन तो आवे है। हाँ। हैं, ये भी हमने भी सिखा दे। मैं कौन सिखानिया, तम में सो इस बड़े मालिक हैं। मालिक, मैं क्यों कौन सिखानिया? काशी ने पार तार दे बे। काशी पार उतर गई बस। ये जब तो सवाल जवाब के होए, क्यूकर उतरी? सवाल तो जवाब नहीं होए भाई। ओ रोहतास दिवा दिया, हाँ। बाणिया का छोरा दिवा दिया। हाँ। फिर उसने यह कही है, चल भाई सरग में। हरिचंद, अब तेरा लड़का भी जिंदा हो गया, सेठ का लड़का भी जिंदा हो गया, आपके लिए स्वर्ग तैयार है और आप चलें। महाराज, मैं नहीं चलूँगा। जिस इंसान पर कर्जा है, वो स्वर्ग के लायक नहीं। मैं कर्जदार हूँ कालिए भंगी का। वो चालेगा तो चालूँगा, ना तो मैं कोनी जाऊँ। वा फिर मदनावत कहण लगी, साहब, रामलाल ब्राह्मण जागा तो मैं चलूँगी, ना तो मैं भी नहीं जाती। चलो उनको दोनों को बुलाओ। वे बुलाए गए। बारू आ गया। बारू आ गया, बारू। बारू आ गया। अरे, कालिया? हाँ। हाँ जी। ओए, आज ही म्हारे तै भी के काम हो गया? काम के हो गया? को भगवान आ रहा है। हाँ, न्यू सुना था, भगवान आ रहा है। हाँ। हाँ, आ गया, आ रहा है भगवान। हाँ, भाई, इसका कर्जा आया करें, हाँ। और स्वर्ग में चलो। ए विष्णु भगवान जी, कर्जा तो आया कर लिया, एक पीसा नहीं मांगू कदे भी। हाँ। कदे नहीं एक पीसा मांगू। हाँ। स्वर्ग की सै टाल। और सांग में टटका सा धंधा। और हाँ। स्वर्ग की टाल क्यों है? हाँ। है, स्वर्ग में क्यूकर चाल पड़ूं? या काशीपुरी है, सारे मेरे किसान हैं। हाँ। हैं? हाँ। ये उड़ै पावै नहीं। ये, इन छोड़ के मैं क्यूकर जा सकूं सूं? हाँ। सारी काशी तो चालै, तो आप, हम भी चाल पड़ांगे ना तुम्हारी तो। चलो भाई, सारी काशी को ही चलने दो, जब काशी पार गई। देख ले, ये कालिया। सत तो हरिचंद का, हाँ, और लेके गया ले गया सारा। वो कालिया। कालिया भी। हाँ, के नाम था उसका? हाँ, कालिया भंगी। हाँ, भंगी। क्या बात है, क्या बोल कृष्ण भगवान की जय।